अस्सलाम वालेकुम एंड जी गुड मॉर्निंग मुझे तमाम व्यूवर्स के कीअं आहियो, ख़ैरियत सां आहियो, ख़ुशि आहियो, ज़िंदगियूं कीअं आहिनि, कीअं थी रही आहे शुरूआति अॼोके ॾींहं जी। अच्छा जी, मंडे खे गुज़रण खां पोइ ईअं लॻंदो आहे जी सॼो हफ़्ते में जेतिरी थकन हूंदी आहे न ओतिरी मूंखे लॻे थो सिर्फ़ु मंडे जॾहिं गुज़रंदो आहे त उहा थकन उन सिर्फ़ु हिकिड़े ॾींहं में हूंदी आहे। ख़बर न आहे इहे छो आहे। अच्छा हूअं बि ही त छो त ॾींहंनि जो जेको असां ॾींहंनि खे डिवाइड करे छॾियो आहे त ही 24 आवर्स जो ही ॾींहुं आहे, 24 आवर्स जो ही ॾींहुं आहे, हिन ॾींहुं छुटी आहे, हिन ॾींहुं तव्हांजो जेको आहे उहो एक्सट्रीमली वर्किंग डे आहे जंहिंखे असां अक्सर मंडे जे नाले सां सुञाणींदा आहियूं। त उन्हनि ॾींहंनि जो जेको असरु आहे सिर्फ़ु नालनि में ई उन ॾींहंनि जो असरु केतिरो पवंदो आहे जो तव्हां सोचींदा आहियो। आई गेस इन जो शायदि कंप्लीटली न सही पर काफ़ी हद ताईं इन जो जेको रिलेशन आहे इहो तव्हांजी सोच सां आहे। तव्हां जंहिं तरीक़े सां जंहिं शइ खे सोचींदा आहियो उहा उन तरीक़े सां लॻंदी आहे। हिकु नॉर्मल सो एग्ज़ाम्पल आहे, कॉमन सो एग्ज़ाम्पल आहे। घर काफ़ी सारा अहिड़ा माण्हू आहिनि जेके जॉब्स जे लाइ स्टडीज़ जे लाइ अकेलो जंहिंखे रहणो पवंदो आहे। घर जॾहिं अकेलो हूंदो आहे जेसि ताईं तव्हांजे ज़हन में कुझु न हूंदो आहे उहो घर तव्हांखे पुरसुकून पियो लॻंदो आहे। बट वंस अगरि तव्हां अहिड़ी का सोच रखी छॾी त हिन घर में जी हिते कॉर्नर में को माण्हू अची सघे थो, हीअं थी सघे थो, हूअं थी सघे थो, हर वक़्तु तव्हांखे उहो घर जेको आहे उहो हॉन्ट करे रहियो हूंदो आहे। सो पंहिंजी जेका सोच आहे या पंहिंजा लफ़्ज़ आहिनि या पंहिंजी जेका फील आहे उन्हनि खे उन तरीक़े सां रखो जंहिं तरीक़े सां तव्हां पंहिंजी ज़िंदगी खे रखणु चाहियो था। लफ़्ज़नि जी हिकु वॾी मीनिंग हूंदी आहे, लफ़्ज़नि जी हिकु वॾी इन्वॉल्वमेंट हूंदी आहे। तव्हांजी मुंहिंजी ज़िंदगी में इन ॻाल्हि खे असां बख़ूबी सुञाणूं था, पर उन खां पोइ बि ख़बर न आहे छो असां बुरनि लफ़्ज़नि जो इस्तेमालु वधीक कंदा आहियूं बनिस्बत सुठनि लफ़्ज़नि जे। सो जी ज़िंदगी में सुठा सुठा जेके लफ़्ज़ आहिनि उन्हनि जो इस्तेमालु रखो ऐं उन्हनि सां ई शुरूआति कयो। कोशिशि कयूं था पंहिंजे प्रोग्राम जी बि शुरूआति उन्हनि लफ़्ज़नि सां करे सघूं, उन्हनि प्यारनि जेके लफ़्ज़ आहिनि उन्हनि खे शामिलु करे पंहिंजे प्रोग्राम जी जेका शुरूआति आहे उहा असां करे सघूं। ऐं जॾहिं वरी लफ़्ज़नि जी ॻाल्हि थिए थी, जॾहिं वरी उन्हनि प्यारनि शुरूआति जी ॻाल्हि थिए थी तॾहिं मूंखे असांजे अरीब कई स्पेसिफिकली पंजाब जे साइड बि अगरि ॾिठो वञे त पंजाब जे साइड बि बारिशूं हिन वक़्तु ताईं अल्हम्दुलिल्लाह सुठे हाल में थी रहियूं आहिनि। बट रिस्क फैक्टर आहिनि, बट जेको हिन वक़्तु थी रहियो आहे उहो ॾाढो सुठो थी रहियो आहे। हिते जॾहिं सिंध जी ॻाल्हि कजे थी त सिंध में जीअं तव्हां मां बख़ूबी सुञाणूं था गुज़िरियल ॾींहंनि में जेको कुझु असां ॾिठो, जेको कुझु असां एक्सपीरियंस कयो, जेको कुझु असां गो थ्रू कयो, उन खां पोइ हिन हफ़्ते जी प्रिडिक्शन जेका आहे उहा अगेन बारिश जो सोचे असांखे थोरो सो हॉन्ट कंदी हुई उन प्रिडिक्शन। पर हींअर ताईं जेको ही स्पेल आहे जेको स्टार्ट थी चुको आहे हिन स्पेल में हींअर ताईं एज सच घणी बारिश असांखे नज़र न पई अचे। ऐं दुआ इहा ई आहे अगरि घणी बारिश थिए बि थी त उहा प्यारी प्यारी थिए, उहा ख़ूबसूरत थिए। उन सां गॾोगॾु जेके बारिश जा नुक़सानात हुआ उन्हनि ते कम बि काफ़ी हद ताईं थियणु स्टार्ट थी वियो आहे। त सुठियूं शयूं जेके आहिनि उहे अल्हम्दुलिल्लाह थी रहियूं आहिनि। अच्छा ही त उहे शयूं आहिनि जेके मुल्क में, शहर में, सूबे में सुठियूं थी रहियूं आहिनि ऐं जेके पॉज़िटिविटी जी तरफ़ वञी रहियूं आहिनि, ॾाढी सुठी ॻाल्हि आहे। पर तव्हांजी ज़िंदगी में तव्हांजे पंहिंजे पाण में जेके शयूं थी रहियूं आहिनि, तव्हांजी जेके बॉडी आहे, मेडिकली जेके शयूं तव्हां सां थी रहियूं आहिनि उहे केतिरियूं सुठियूं थी रहियूं आहिनि। अॼु पंहिंजे प्रोग्राम में उनखे सुठो करण जी कोशिशि कंदासीं, उनजे बारे में सुठो ॻाल्हाइण जी कोशिशि कंदासीं। तव्हां मां बख़ूबी सुञाणूं था त पाकिस्तान उन्हनि मुल्कनि में शामिलु आहे जंहिं मुल्कनि में जेके डिज़ीज़िस जो जेको नंबर आहे उहो वधि खां वधि थींदो पियो वञे। ऐं जॾहिं तव्हां पंहिंजे हार्ट जी ॻाल्हि कयो था, असां दिलि जी ॻाल्हि, दिलि खे डिफरेंट शाइरनि जेके आहिनि उन्हनि डिफरेंट तरीक़े सां बयानु कयो आहे। बट मेडिकली जेके मेडिकल साइंस आहे उहा जंहिं तरीक़े सां दिलि खे बयानु करे थी ऐं जेको ऑर्गन जेको आहे उहो हिकु दिलि खे जंहिं तरीक़े सां असां खणी हलंदा आहियूं उन जूं जेतिरियूं बि तमामु जेको सिस्टम आहे जेको बॉडी हलाई रही आहे उन जे बारे में अॼु थोरो सो पंहिंजे प्रोग्राम में मां ॻाल्हाइणु चाहियां थी। असां तमामु शयुनि जो ॾाढो सुठो ख़्यालु रखंदा आहियूं, असांजे अरीब क़रीब जेतिरियूं शयूं आहिनि उन्हनि खे असां ॾाढो सुठो रखण जी कोशिशि कंदा आहियूं, पर पंहिंजी हेल्थ ते असां इन्वेस्ट न कंदा आहियूं, न ई उनजे बारे में सीरियसली सोचींदा आहियूं। ही उहो ऑर्गन आहे जेको शायदि अॼुकल्ह त जेको यूथ में असांखे नज़र अचे पियो, जेको डिफरेंट असांजा यंग जेके हार्ट प्रॉब्लम्स थियनि पिया उहे बि असांखे नज़र अचनि पिया, पर ही उहो ऑर्गन आहे जेको तव्हांजी हैबिट्स जे थ्रू, तव्हांजे लाइफ स्टाइल जे थ्रू,
तव्हांजे टुडेज़ एंड टुमोरोज़ जे थ्रू आहिस्ता आहिस्ता ख़राबु थींदो आहे ऐं जॾहिं उहो पंहिंजी लिमिट ते वञी पहुचंदो आहे त उन सडन स्टॉपेज जो या पोइ सडन कंहिं डिज़ीज़ जो वञी शिकार थींदो आहे। सो अगरि हिन खे हेल्थी रखिणो आहे त ईअं न आहे त को 4 गोरियूं था खाए छॾियो ऐं हेल्दी थी वञे ऐं बिल्कुलु सही थी वञे, बल्कि हिन खे हेल्दी रखण जे लाइ तव्हांखे पंहिंजो लाइफ स्टाइल बि सही करिणो पवंदो। तव्हांखे पंहिंजूं जेके बीमारियूं आहिनि उन्हनि खे बि पाण खां परे रखिणो पवंदो, बिकॉज़ ही उहो ऑर्गन आहे जेको हिकु ऑब्वियसली हिकु अहिड़ो ऑर्गन आहे जेको तव्हांजे सॼे ब्लड जी रवानगी खे हलाए रहियो आहे ऐं इन जी कंहिं हिकिड़ी बि नंढी बि जॻह ते किथे बि को प्रॉब्लम थिए थो त तव्हांजी सॼी बॉडी डिस्टर्ब थींदे नज़र अचे थी। अफ़सोस सां बट पाकिस्तान में जेको हार्ट डिज़ीज़ जा जेके पेशेंट्स आहिनि उहे वधि खां वधि थींदा पिया वञनि, उन्हनि जो जेको नंबर आहे उहो वधि खां वधि थींदो पियो वञे। मर्दनि में घणो असांखे मिलंदो आहे, हार्ट डिज़ीज़ जा जेके प्रॉब्लम आहिनि उहे मर्दनि में असांखे घणा मिलंदा आहिनि। इन्हनि जो रीज़न छा आहे, अॼु पंहिंजे प्रोग्राम में इन जे बारे में बि ॻाल्हाइण जी कोशिशि कंदासीं ऐं इन खे असां कनेक्ट कंदासीं हिकु ॿी ॾाढी ज़बरदस्त पॉइंट जेको असांजो अगेन पाकिस्तान में जेको नंबर जेको आहे उहो वधंदो पियो वञे। जॾहिं हार्ट जी ॻाल्हि कजे थी त हिकु रीसेंट मूंखे रिसर्च नज़र अचे थी, हिकु रीसेंट स्टडी नज़र अचे थी जंहिंमें असांखे ख़बर पए थी त पाकिस्तान में जेके तक़रीबन जेके 30% जेके माण्हू आहिनि जिन जी डेथ थी रही आहे उहे हार्ट डिज़ीज़ जी वजह सां थिए थी। 30% हिकु वॾो नंबर आहे, बिकॉज़ असां वटि ॿियूं बीमारियूं आहिनि जिन खे पाकिस्तान फाइट करे रहियो आहे, पर 30% सिर्फ़ु हार्ट डिज़ीज़ जे करे माण्हू जेके आहिनि उहे हिन दुनिया खां वञी रहिया आहिनि। वक़्तु असां एज़ अ मुस्लिम सभिनी खे ख़बर आहे त वक़्तु सभिनी जो मुक़ररु आहे, पर उन जो जेको हार्ट जो जेको असरु आहे जंहिं तरीक़े सां नज़र अचे पियो उहो एक्चुअली ॾाढो ख़तरनाक आहे। सो इन ख़तरे खे कीअं ख़तमु कजे अॼु पंहिंजे प्रोग्राम में उन ते बि डिस्कस थींदो। गॾोगॾु इन खे असां कनेक्ट कंदासीं पंहिंजी मेंटल हेल्थ सां। असां ज़हनी तरीक़े सां कंहिं तरीक़े सां असां डिस्टर्ब थी रहिया आहियूं, कंहिं तरीक़े सां असां इफ़ेक्ट थी रहिया आहियूं ऐं ही जेको ज़हन जेको असांजो आहे, जेको हिकु चवंदा आहिनि त कंप्यूटर जो हिकु जेको मेन जेको पॉइंट हूंदो आहे, उहो जीअं असां कंहिं बि कंप्यूटर में असां वटि CPU हूंदो आहे उनखे हलाइण जे लाइ सिर्फ़ु मॉनिटर में असां नज़र अची रहिया आहियूं, सिस्टम ॿियो कोई हलाए रहियो हूंदो आहे। ईअं ई असांजो ब्रेन बि आहे जेको असांजी तमामु बॉडीज़ खे कमांड बि ॾेई रहियो आहे, जेको तमामु बॉडी खे हलाए बि रहियो आहे। असां उन जी हेल्थ जे बारे में बि एज़ सच असां सोचींदा कोन आहियूं ऐं हीअ अफ़सोस जी ॻाल्हि आहे त मुआशिरे में एतिरो अॻियां वधण खां पोइ बि, दुनिया में ग्लोबली एतिरो अॻियां वधण खां पोइ बि असां अॼु बि मेंटल हेल्थ ते उन तरीक़े सां कमु न करे रहिया आहियूं जंहिं तरीक़े सां थियणु खपे। सो अॼु पंहिंजे प्रोग्राम में थोरो सो उन ई तरफ़ बि नज़र रखंदासीं त कीअं न सिर्फ़ु मेडिकली, न सिर्फ़ु विथ मेडिसिन्स बट विथ योर लाइफ स्टाइल असां कीअं पंहिंजी मेंटल हेल्थ खे वधीक हेल्दी रखी सघूं था, वधीक सुठो रखी सघूं था, जंहिंजा असरात न सिर्फ़ु तव्हांजे ज़हन ते बल्कि ओवरऑल तव्हांजी बॉडी ते पवंदा। त इंशाअल्लाह पंहिंजे प्रोग्राम में तमामु इन्हनि शयुनि ते डिस्कस थींदो। गॾोगॾु अॼु पंहिंजे प्रोग्राम में तव्हांखे ॿुधाईंदी हलां त हिन प्रोग्राम खे स्पॉन्सर कयो आहे GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स ऐं GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जेके आहिनि उहे ॾाढा ज़बरदस्त प्रोजेक्ट्स मार्केट में खणी आयो आहे। DHA फेज़ 1 जहिड़ी प्राइम लोकेशन में ठही रहियो आहे क्रीक गोल्ड सेंटर, जंहिंमें तव्हांखे मिली रहिया आहिनि लग्ज़री अपार्टमेंट्स। 3, 4 ऐं 5 कमरनि जा लग्ज़री अपार्टमेंट्स तव्हांखे मिली रहिया आहिनि। डाउन पेमेंट तव्हांखे 20 लख रुपया ॾियणी आहे, मंथली 1 लख रुपयो पे करे तव्हां क्रीक गोल्ड सेंटर में पंहिंजो अपार्टमेंट हासिल कराए सघो था। इन सां गॾोगॾु क्रीक गोल्ड सेंटर में तव्हांखे मिली रहियूं आहिनि शॉप्स बि। इनिशियली 3.5 लख रुपया पे करणा आहिनि, मंथली 25,000 रुपया पे करे क्रीक गोल्ड सेंटर में तव्हां पंहिंजी शॉप जा मालिक थी सघो था। इन सां गॾोगॾु GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स ॾेई रहियो आहे हिकु कम्यूनिटी स्टाइल रेजिडेंसी प्रीमियम ब्लॉक जी शक्ल में। प्रीमियम ब्लॉक में तव्हांखे मिली रहिया आहिनि घर ऐं प्लॉट्स बि। मंथली तव्हांखे पे करणा आहिनि सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 20,000 रुपया ऐं प्रीमियम ब्लॉक में हिकु कम्यूनिटी स्टाइल रेजिडेंसी में तव्हां हासिल करे सघो था पंहिंजो घर या पोइ पंहिंजो प्लॉट। इन सां गॾोगॾु ॻाल्हि कयूं था मलीर कैंट जहिड़ो ज़बरदस्त इलाइक़ो उन जे क़रीब खोखरापार मेन रोड ते ठही रहियो आहे MTR1 चेज़ मॉल। MTR1 चेज़ मॉल में तव्हां फ्यूचर में सरमायाकारी करे सघो था। इनिशियली तव्हांखे पे करणा आहिनि 2 लख रुपया, मंथली 5,500 रुपया पे करे तव्हां MTR1 चेज़ मॉल में पंहिंजो शॉप बुक कराए सघो था। इन सां गॾोगॾु GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स ॾेई रहियो आहे नॉर्थ सिटी सेंटर। ही उहे अपार्टमेंट्स आहिनि जेके सेमी फर्निश्ड अपार्टमेंट्स जेके आहिनि उहे तव्हांखे मिली रहिया आहिनि। इनिशियली 3.5 लख रुपया तव्हांखे पे करणा आहिनि ऐं उन सां गॾोगॾु मंथली 15,000 रुपया पे करे तव्हां नॉर्थ सिटी सेंटर में
पंहिंजो सेमी फर्निश्ड अपार्टमेंट बुक कराए सघो था। नॉर्थ सिटी सेंटर में तव्हांखे मिली रहियूं आहिनि शॉप्स बि इनिशियली 2 लाख रुपया पे करणा आहिनि, मंथली 5000 रुपया पे करणा आहिनि ऐं नॉर्थ सिटी सेंटर में तव्हां पंहिंजो शॉप बि बुक कराए सघो था। तमामु प्रोजेक्ट्स GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जी बैनर जे हेठां ठही रहिया आहिनि, 5 सालनि जी आसान किस्तनि में मिली रहिया आहिनि ऐं पेमेंट स्केड्यूल जेको आहे उहो फ्लैक्सिबल आहे। त हली वञो GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स वटि पंहिंजो प्लॉट, पंहिंजो घर, पंहिंजो अपार्टमेंट या पोइ पंहिंजो शॉप बुक करायो। शोभ भाई जी तरफ़ वञूं था। अस्सलाम वालेकुम शोभ भाई, छा हाल आहे, ख़ैरियत सां आहियो? अस्सलाम वालेकुम मेरी बहन। वालेकुम अस्सलाम। अल्हम्दुलिल्लाह। सबसे पहले सलाम सिंध सलाम से। और हाँ जी, और शुक्र अल्हम्दुलिल्लाह सब अच्छा है। और घर वाकई बड़ी एक नेमत होती है, इसमें कोई शक नहीं। और रब कायनात जिसको अपना घर देते हैं वाकई में वो बड़ी नेमत होती है, क्योंकि अपनी छत, अपना घर, आदमी अपने आप को महफूज समझता है, इंसान अपने आप को महफूज समझता है इसमें। बिल्कुल ऐसे ही है। और ये जो GFS हैं, इन्होंने बहुत ज़बरदस्त स्कीम ये निकाली हुई है। हाँ। मैंने पहले भी कहा था कि जो हमारे व्यूवर्स देखने वाले लोग हैं वो ज़रूर इस ऑफ़र से जो है ना फ़ायदा उठा लें, मुफीद हो जाएं, क्योंकि इतने आसान तरीके से कोई भी ना घर ना दुकान कोई दे नहीं रहा। तो ये आप जब ये इनका जिक्र करती हैं, मेरा दिल गार्डन हो जाता है कि वाकई में कोई तो है जो हाँ। हमारे लिए, हमारी कौम के लिए और हमारी आवाम के लिए सोच रहा है। बिल्कुल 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 ऐसा ही है। अच्छा जी, आवाम त असांजी GFS बिल्डर्स एंड डेवलपर्स जी तरफ़ ज़रूर वेंदी, बिकॉज जेका स्केड्यूल आहिनि उहो ई एॾो ज़बरदस्त आहे, ऑफर्स एॾी ज़बरदस्त आहिनि। असां शोभ भाई जी तरफ़ हलूं था। शोभ भाई, छा शामिल थी रहियो आहे प्रोग्राम में? गज़ल एक ख़राब की थी मैंने बड़ी ज़बरदस्त सुबह कुछ टाइम पहले। हाँ। वो मेरे कुछ दोस्त हैं, कुछ अजीज़ हैं, हाँ जी, तो वो मुझसे कहते हैं सुना दें। और जब मैं ज़ाहिर बिल्कुल नहीं झूठ बोलना चाहिए, हाँ। मैंने वो गज़ल गाने की कोशिश की थी, बेइंतहा ख़राब कर दी थी। ओए होए होए। तो अब दोबारा कोशिश की। शोभ भाई, आज बड़ा रिस्क ले रहे हैं हम। आज भी ये पीछे जरा सिस्टम सोच समझ के आप काम करिएगा। पीछे जरा सिस्टम जो है वो जरा हिला हुआ है आज। ऐसा नहीं है, टीम हमारी बहुत अच्छी है, बहुत वो कोऑपरेटिव टीम का मेंबर मिसिंग है ना, क्या करे, तो टीम वो भी पूरी आ नहीं जाएगी है इंशाल्लाह। इंशाल्लाह। कोई शक नहीं कि मैं नाम ले देता हूँ, हमारे सलमान रिन साहब हैं, हाँ जो हमारे ENG इंचार्ज भी हैं, DOP भी हैं, हाँ ज़हीर भाई हैं, बख्श कैमरामैन, हमारे डायरेक्टर ज़फ़र जिस्कानी साहब, PM हैदर भाई, ये सारे बहुत अच्छे लोग हैं, बहुत कोऑपरेटिव हैं और बहुत मेहनत से काम करने वाले लोग हैं। तो बड़ा मज़ा आता है इनके साथ काम करने में, सीखने को भी मिलता है। ये भी हाँ बिल्कुल बिल्कुल। और शोभ भाई सुबह सुबह सिखा भी रहे होते हैं ऑडियो को, ऐसे कर दो वैसे कर दो। हो गया तो कोई बात नहीं। हाँ कोई बात। चले शोभ भाई। सादगी तो हमारी जरा देखी, एतबार आपके वादे पर कर लिया, बात तो सिर्फ एक रात की थी मगर इंतजार आपका उम्र भर कर लिया। सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया। सादगी तो हमारी जरा देखिए, सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया, एतबार आपके वादे पर कर लिया, बात तो सिर्फ एक रात की थी मगर, बात तो सिर्फ एक रात की थी मगर, इंतजार आपका उम्र भर कर लिया।
पहले ही कम ना थी। इश्क में उलझने पहले ही कम ना थी, हमने और एक दर्द सर कर लिया, और एक नया दर्द सर कर लिया। लोग डरते हैं कातिल की परछाई से, लोग डरते हैं कातिल की परछाई से, हमने कातिल के दिल में ही घर कर लिया। सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया। जान जाए कि और क्या होगा, जिक्र एक बेवफा और सितमगर का था, जिक्र एक बेवफा और सितमगर का था। आपका ऐसी बातों से क्या वास्ता, आपका ऐसी बातों से क्या वास्ता। आप तो बेवफा और सितमगर नहीं, आप तो बेवफा और सितमगर नहीं। आपने किस लिए मुंह उधर कर लिया, सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया। सादगी तो हमारी जरा देखिए, एतबार आपके वादे पर कर लिया। जबरदस्त हो भाई। मैं ये सोचने पे मजबूर हो गई हूँ, कौन से दोस्त थे जिन्होंने ये फरमाइश की थी? ये मेरे ओवरसीज कुछ दोस्त हैं अच्छे। हाँ, उसमें सिप्तान अली भाई हैं, और घाना में है अपना काजिम भाई, जिनका कंप्यूटर वगैरह सारा इनका इस चीज़ का सारा बिजनेस है। और पाकिस्तान में भी हैं एक, उन्होंने कहा नाम मत लेना। हाँ। क्या वजूहात है उसकी नहीं पता। हाँ जी, तो वो सब। अब ये गज़ल मुझे पता नहीं क्यों थोड़ी सी मुश्किल लगती है, अल्लाह जाने है तो कंपोजिशन अच्छी। हाँ। लेकिन मुझे गाने में इसकी कुछ अल्फाज मुझे मुश्किल लगते हैं। ये इतनी मज़े की गज़ल है। कुछ गज़लें ऐसी होती हैं ना जो जिनके लफ्ज़ आपको और कंपोजिशन बड़ी एक एक्यूरेटली अपनी जगह पे रखी हुई होती हैं। कुछ अल्फाज ऐसे तो जो सोचने पे मजबूर कर देते हैं। बिल्कुल ऐसा ही है, इसलिए मैं नहीं गाता इसको। तो हम ज़रा सोच विचार करते हैं। ऐं ब्रेक की तरफ हलूं था, जेसि ताईं तव्हां बि सोच वीचार कयो, असां बि सोच वीचार कयो, वापसि अची पंहिंजे प्रोग्राम खे प्यारो प्यारो कंदासीं ऐं उन सोच सम्झ सां सुठो सुठो करण जी कोशिशि कंदासीं। वक़्तु आहे ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध, सलाम सिंध। वेलकम बैक जी जी प्रोग्राम में महिमान सां असां सां गॾु आहिनि। महिमाननि जी तारीफ़ जी तरफ़ हलूं था। हिन तरफ़ असां गॾु सभिनी खां पहिरीं जेका पर्सनैलिटी तशरीफ़ फरमा आहे, जॾहिं बि ईंदी आहे त पाण जॾहिं बि ईंदियूं आहिनि त हमेशह मां उन्हनि खे ॾिसी हिकु जेका चवंदा, असां हमेशह हिन बारे में ॻाल्हाईंदा आहियूं त कुझु पर्सनैलिटीज़ अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके तव्हां जे लाइ रस्तो ठाहे वेंदियूं आहिनि। त शी इज़ वन ऑफ दैम। शी इज़ द फर्स्ट कार्डियोलॉजिस्ट, फीमेल कार्डियोलॉजिस्ट ऑफ पाकिस्तान। ऐं हिननि ई उहो रस्तो ठाहे ॾिनो आहे उन्हनि तमामु फीमेल्स खे जेके हिन वक़्तु कार्डियोलॉजी में आयूं आहिनि। असां गॾु डॉक्टर ख़ालिदा सुमरो साहिबा आहिनि जेके तशरीफ़ फरमा आहिनि। अस्सलाम वालेकुम। कीअं आहियो? ख़ैरियत सां आहियो? ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक। तव्हां ॿुधायो ज़िंदगी कीअं आहे ख़ालिदा साहिबा? बस मींहनि जे करे अॼुकल्ह थोड़ी सी डिस्टर्ब।
थोड़ी सी डिस्टर्ब आहे मेन जे करे Disturb आहे। पर अल्हम्दुलिल्लाह पर- हा जी हा पर उहा लाइफ बहितर आहे बहितर आहे अल्हम्दुलिल्लाह घणनि खां बहितर हा अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह ई पोयों हफ़्तो जेको गुज़रियो आहे उन खां पोइ जेको ही हफ़्तो स्टार्ट थियो आहे इहो थोरो सो सुठनि जेको आहे उहो अमलात में नज़र अची रहियो आहे बल्कि अॼु त प्रिडिक्शन हुई त जेको स्पेल अचण वारो हो बारिश जो हाणे 27 खां उहो न ईंदो न ईंदो हा बिल्कुलु बिल्कुलु त शयूं जेके आहिनि उहे अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह सुठियूं थी रहियूं आहिनि सुठाई जी तरफ़ वञी रहियूं आहिनि अच्छा जी हिकु ॿी पर्सनैलिटी सां गॾु तशरीफ़ फरमा आहे जीअं प्रोग्राम जी शुरूआति में असां कुझु शयुनि ते ॻाल्हायो आहे त इंशाल्लाह प्रोग्राम जे दौरान बि उन्हनि शयुनि ते ॻाल्हाईंदासीं पाण हिकु काउंसलर आहिनि ऐं गॾोगॾु साइको सोशल थेरेपिस्ट बि आहिनि असां गॾु सोनिया नवाब साहिबा आहिनि जेके तशरीफ़ फरमा आहिनि अस्सलाम वालेकुम वालेकुम कीअं आहियो अस्सलाम ख़ैरियत सां आहियो ख़ुशि आहियो अल्हम्दुलिल्लाह आप तबियत कैसी ठीक है हैं अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक तव्हां ॿुधायो ज़िंदगी कीअं आहे सोनिया साहिबा जिंदगी कैसी है हाँ अल्हम्दुलिल्लाह बहुत अच्छी है बहुत खूबसूरत है माशाल्लाह माशाल्लाह कहाँ गुजर रही है गुजर तो यहीं कराची में रही है और सारे सर्कमस्टांसेस में गुजर रही है लेकिन देखने का पर्सपेक्टिव है इसमें भी बहुत बिल्कुल। सारी खूबसूरतियाँ हैं बहुत सारी ऐसा ही अच्छाई हैं और जो भी चल रहा है उसके साथ अपनी पॉजिटिविटी को हमने बेहतर रखना होता है बरकरार रखना है बरकरार बिल्कुल बिल्कुल ऐसा ही है और मुझे लगता है कि वही पॉजिटिविटी है जो इतने सारे मसलों के बाद भी ना वो जो चेहरों पे मुस्कुराहट आ रही होती है वो रस्तों में शायद पानी ब्लॉक होता है गाड़ियाँ फंसी हुई होती है लेकिन बच्चे वहाँ खेल रहे होते हैं ये वही पॉजिटिविटी है हम जिसकी बात कर रहे हैं अच्छा जी अॻियां वधंदे और फिर एक वीडियो ये असां पंहिंजे नेक्स्ट गेस्ट ॾांहुं वेंदासीं पर उहा वीडियो मूंखे यादि आहे जेॾीमहिल बाइकर्स जेके आहिनि उहे पाणी में फाथल हुआ ऐं उन खां पोइ उन्हनि छो त केॾांहुं वञण जी का जगह कोन्हे तो उन्होंने वेही उते गेम स्टार्ट कर दी थी तो हमारे जो यंग लोग हैं वो ये कर रहे थे कि वहाँ पे क्योंकि रास्ता नहीं था जाने का तो उन्होंने वहाँ गेम खेलना स्टार्ट कर दी थी मतलब कराची वालों की रेजिलेंस है कि वो हर बुरे चीज़ में से एक अच्छी चीज़ निकाल अच्छी लेते चीज़ हैं निकाल और एक लेते दूसरे हैं, की हाँ। मदद करने का एक दूसरे का साथ देने का कोई मौका नहीं छोड़ते बिल्कुल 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 ऐसे ना सिर्फ कराची मुझे लगता है पूरे पाकिस्तान में ये जो फील है ना ये भरपूर तरीके से अॻियां वधंदे असां सां गॾु हिकु ॿी पर्सनैलिटी तशरीफ़ फरमा आहे ॾाढी ख़ूबसूरत आवाज़ जा मालिक आहिनि ऐं पाण जॾहिं बि को गानो ॻाईंदा आहिनि को कंपोज़ कंदा आहिनि त उन में हिकु ख़ूबसूरत हिकु न सिर्फ़ु उहा ख़ूबसूरती जेका हिकु गाने में हुजणु खपे हिकु आवाज़ में हुजणु खपे बल्कि पंहिंजी आवाज़ बि ॾाढी पाण सॉफ्ट आवाज़ ऐं प्यारी आवाज़ आहिनि कुझु घटि आवाज़ूं हूंदियूं आहिनि जिन में उहा सॉफ्टनेस हूंदी आहे जनाब जी आवाज़ में उहा मिठास आहे जनाब तनवीर अली साहिब सां गॾु तशरीफ़ फरमा आहिनि अस्सलाम वालेकुम कीअं आहियो ख़ैरियत सां आहियो ख़ुशि आहियो ज़बरदस्त तबियत ठीक अल्हम्दुलिल्लाह बिल्कुलु ठीकु ठाक तव्हां ॿुधायो ज़िंदगी कीअं आहे तनवीर साहिब ॾाढी बहितरीनु माशाल्लाह माशाल्लाह अल्लाह मिठो सां केतिरो शुक्र। हले पियो ज़िंदगी में अल्हम्दुलिल्लाह छाजो मिठो केतिरो हले पियो ज़िंदगी मिठो ॾाढो हले पियो ॾाढो हले तॾहिं आवाज़ मिठी आहे न जी शुरू में अच्छा उहो मिठो सिहतियाबी ताईं आहे हाँ कुछ गड़बड़ तो कौन थी है ना गड़बड़ मिठी कौन थी अला हाँ, बहन वो ठीक है जेसि ताईं हेॾा मिठा माण्हू सभु वेठा कीअं थींदी मसलो इहो ई आहे मिठाण जेको आहे असांजे अरीब करीब घणो इलाही थी वधी वियो आहे बिल्कुलु बिल्कुलु अच्छा माशाल्लाह सां खोड़ सारा गाना तव्हांजा ईंदा रहंदा आहिनि ऐं असां ॿुधंदा रहंदा आहियूं माशाल्लाह ॾाढो ज़बरदस्त गाना तव्हांजा ईंदा आहिनि नयूं कुझु प्लैनिंग्स आहिनि कुझु धुनूं हाँ आहिनि हींअर आहे इंशाल्लाह हा इंशाल्लाह ज़रूरु ज़रूरु ऐं केतिरी प्लैनिंग आहे त केतिरा गाना हिन सीज़न में ॾियणा आहिनि हिन सीज़न में तक़रीबन सुठा जेकॾहिं कढंदासीं त 5-6 5-6 गाना सुठा हाँ बाक़ी इंशाल्लाह बाक़ी त ज़मानो हले पियो हा बाक़ी ज़माने जे लाइ कुझु पंहिंजी चॉइस आहे या हा कुझु वरी पब्लिक चॉइस आहे उन हा। हिसाब सां अच्छा केतिरो ज़रूरी आहे तनवीर साहब पब्लिक जी चॉइस ते कमु करणु उहो लाज़मी आहे लाज़मी आहे लाज़मी आहे जेका पंहिंजी खणंदासीं उहा बि पब्लिक खे मद्देनज़र रखी करे खणंदासीं आहा, हाँ, ॾिसणो उन्हनि खे पवंदो सही सही उनखां पोइ वरी हेठां इज़त मिलंदी आहे बिल्कुलु बिल्कुलु इहो ई आहे ऐं छो त इन ॻाल्हि ते शायदि काफ़ी माण्हू इख़्तिलाफ़ बि कंदा आहिनि काफ़ी माण्हू चवंदा आहिनि त न तव्हां जेको कमु कयो था उहो तव्हां सुठो कयो हिकिड़ी पब्लिक उन तरफ़ जेका आहे उहा कन्वर्ट थींदी बट मूंखे लॻे थो त तव्हां बिकॉज़ तव्हां हिकु इंडिविजुअल आहियो ऐं तव्हां पंहिंजे हिसाब सां कमु तव्हां सुठो बि कमु कयो त तव्हांखे वणे तव्हांजी नज़र में सुठो आहे कुझु माण्हुनि जी नज़र में उहा कैटेगरी सुठी आहे बट अगरि जेका पब्लिक आहे उन्हनि जे दायरे में रही बि तव्हां उन्हनि खे खोड़ सारी शयूं सेखारे सघो था हा हा है न? आहे बिल्कुलु इहो ख़बर न आहे माण्हू इन तरफ़ छो न सोचींदा आहिनि कुझु लफ़्ज़नि जी हेर फेर सां तव्हां उन शइ जो माहौल सॼो चेंज करे सघो था बिल्कुलु इहो ऐं म्यूज़िक त मूंखे लॻे थो हिकु सभिनी खां वॾो हिकु तरीक़ो आहे मुआशिरे में को प्लेटफॉर्म बि तमामु वॾो बिल्कुलु बिल्कुलु मुआशिरे में चेंज आणण जो ख़ालिद साहिब तव्हांजी तरफ़ अचणु चाहियूं था ऐं कुझु दिलि जे अमराज़ जूं ॻाल्हियूं असां सुबुह पंहिंजे प्रोग्राम में कयूं हुयूं ऐं कुझु जेके स्टडीज़ आहिनि उहे असां वटि साम्हूं आयूं उन्हनि जी तरफ़ ईंदासीं पर सभिनी खां पहिरीं मां हिकु शइ जी तरफ़ ज़रूरु अचणु चाहियां थी त एज़ अ फर्स्ट फीमेल कार्डियोलॉजिस्ट ऑफ पाकिस्तान
तव्हां माशाल्लाह सां उन टाइम ते तव्हां कार्डियोलॉजी में आयो जंहिं टाइम ते फीमेल्स जो कार्डियोलॉजी में हुजणु ॾाढो मुश्किल हूंदो हो या नज़र न ईंदो, उन टाइम ते तव्हां हिन फील्ड में आयो। मूंखे थोरो सो ॿुधाइजो अॼु हिन फील्ड में माशाल्लाह खोड़ सारियूं फीमेल्स आहिनि, कीअं ॾिसी रहिया आहियो ही चेंज ऐं कीअं छा इन जो नीड हुई उन टाइम ते, केतिरी नीड हुई? उन वक़्तु एतिरी घणी न हुई जो असांजा सोशल वैल्यूज़ ऐं इहे सभु शयूं जेके मूंखे चइजूं जीअं जीअं आहिस्ते आहिस्ते इंटरनेट ऐं मतिलबु असां मुतारिफ़ थियूं था पिया दुनिया सां, ईअं हाणे जेको आहे सो औरतूं इन फील्ड में अचनि थियूं ऐं उन खां पोइ कुझु स्टडीज़ आहिनि जंहिंमें जीअं तव्हां जेकॾहिं सोशो कल्चरल वैल्यूज़ जी ॻाल्हि कंदासीं पाकिस्तान जी या साउथ एशियन कंट्रीज़ जी, त उन में असांजी औरत मर्द सां वेही पंहिंजी कंप्लेन नथी ॿुधाए सघे। चेस्ट पेन थींदो उहा उन मर्द खे कन्वे नथी करे सघे डॉक्टर खे, ऐं इवन हुनजो हस्बैंड या हुन सां जेकॾहिं को माण्हू कंपनी करे थो मर्द माण्हू, त उहो बि उन औरत जी एग्ज़ैक्ट जेका फाइंडिंग आहे या सिम्टम्स आहिनि उहे नथो कन्वे करे सघे। पर उहा ई औरत जेकॾहिं लेडी डॉक्टर उन साम्हूं हूंदी त हू उनखे उहो सभु कुझु खोले ॿुधाईंदी। ठीकु आहे। सो असांजा कुझु जेंडर बेस्ड सिम्टम्स आहिनि औरतुनि ऐं मर्दनि जा, जंहिंमें चेस्ट पेन खे जेकॾहिं तव्हां वठंदव अक्यूट मायोकार्डियल इंफार्क्शन या हार्ट अटैक जंहिंखे चइजे थो, त उन जो सूरु जेको आहे सो डिफरेंट हूंदो आहे मर्दनि में ऐं औरतुनि में, उन जी मतिलबु जेका प्रेज़ेंटेशन आहे। हाणे मर्दनि में जेकॾहिं विच में सूरु पए थो, ॿिन्ही ॿाहुनि सॼे सीने में फैलिजे थो, ॿिन्ही ॿाहुनि ॾे वञे थो या गले जी तरफ़ वञे थो या पेट जी तरफ़ ईंदो त दुन खां मथे ई हूंदो, पर औरत में जेको आहे सो घणो करे सूरु जेको आहे सो हे जेको इंटर स्कैपुलर रीजन माना ॿिन्ही असांजे शोल्डर जे विच वारो हिसो हिन में घणो करे सूरु हूंदो आहे, या घणो करे हिते बांह में सूरु पइजी सघे थो हुनखे। पर ॿिया सिम्टम्स वधीक हूंदा जीअं शॉर्टनेस ऑफ ब्रीदिंग आहे, जीअं तव्हांजी पैल्पिटेशन आहे औरत खे, या मतिलबु वर्टाइगो आहे या डिस्पेप्सिया आहे जंहिंखे असां इंडाइजेशन चई सघूं था, कॾहिं कॾहिं उन जी बि मतिलबु पेशेंट एक्सप्लेन कंदो आहे। पाण इहे उहे सभु शयूं आहिनि जेका उहा हिकिड़ी औरत वरी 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 पंहिंजो औरतुनि खे ॾिसी कैलकुलेट करे सघे थी डॉक्टर, त हिन खे कार्डियक प्रॉब्लम थी सघे थो, पर मर्द न कंदा। ऐं इहो ई सबबु आहे नेग्लिजेंस जो औरतुनि खे प्रॉपर टाइम ते उहा दवाऊं नथियूं मिलनि, उहा ट्रीटमेंट नथी मिले, उनजी डायग्नोसिस नथी थिए, तंहिं करे स्लोली एंड ग्रेजुअली इहो प्रॉब्लम वधंदो थो वञे। ऐं पोइ जॾहिं मीनोपॉज़ल एज ते औरत पहुचे थी त जॾहिं हुनजा पीरियड्स ख़तमु था थियनि त उन वक़्तु हुनजे हार्मोनल इम्बैलेंस जे करे हुनजी जो अॻु में ई प्रॉब्लम्स जेके उहे वधीक एक्ज़ेजरेट थियनि था, ऐं मॉर्टिलिटी मर्दनि ऐं औरतुनि जी गॾु हिकु जहिड़ी थी वञे। अॻे ईअं चवंदा त मर्दनि खे वधीक हार्ट अटैक थींदो आहे, न। ऐं 60 खां पोइ या मीनोपॉज़ल एज खां पोइ असांजी औरत में बि ओतिरो ई रेशो आहे हार्ट अटैक जो जेतिरो मर्दनि में थिए थो। बल्कि इहो ॾिठो ई वियो आहे त अस्पताल में हॉस्पिटलाइज़ेशन जे दौरान हार्ट अटैक में औरत जी वधीक मौत थियनि थियूं, महीने जे अंदरि वधीक थियनि थियूं, इवन 2 सालनि जे अंदरि वधीक औरत जी थिए थी। सो इन मतिलबु आहे त इहो हिकिड़ो लॉन्ग टर्म प्रोसेस हो जेको आहिस्ते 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 बिल्डअप पियो थियो, ऐं ख़बर न ई अणॼाणाइप जे करे। तंहिं करे औरत इहा अवेयरनेस जीअं ई आई आहे त ऐं पाकिस्तान में कार्डियक सेंटर्स वधिया आहिनि त ख़्वातीन बि अट्रैक्ट थियूं आहिनि इन फील्ड जे तरफ़। ऐं हाणे मुख़्तलिफ़ तक़रीबन असां वटि गो रेड फॉर वुमेन जो प्लेटफॉर्म आहे, औरतुनि जी हिकिड़ी एसोसिएशन आहे कार्डियक जी, हुनजी साइंटिफिक काउंसिल आहे। त उन जे प्लेटफॉर्म तां असांजूं औरतूं उनजो जॾहिं मां डेटा ऑब्ज़र्व कयो बल्कि मेंटेन कयां थी त उन में असां वटि 150 या 160 औरतूं पाकिस्तान में कार्डियोलॉजिस्ट आहिनि या फेलोशिप कनि थियूं पयूं, तमामु घणो। बिल्कुलु बिल्कुलु। अच्छा, हीअ त उहो साइड हो जेको असां ज़ारा मुआशराती तौर ते तव्हां चई रहिया हो, पर एज़ अ वुमेन तव्हांखे केतिरो, बिकॉज़ ज़ाहिर अहिड़ी फील्ड में वञणु जंहिंमें का औरत न आहे, एंड आई एम श्योर त उन टाइम ते
तव्हां उहो पहिरीं ख़ातून हूंदियूं जिन इहो पाण डिसाइड कयो हूंदो, ॿियनि जे जेॾीमहिल ज़हननि में न आयो हूंदो, केतिरो मुश्किल हो एज़ अ फीमेल उन जॻह ते कमु करणु? अच्छा, तव्हां टे शयूं मूंखे मूं ऑब्ज़र्व कयूं इन दौरान। जॾहिं मां हिन फील्ड खे चूज़ कयो त मुंहिंजो असांजो टीचर हूंदो जूरिस प्रूडेंस जो, हुन मूंखे चयो त तूं हेॾे वञणु छो थी चाहे? इहा फील्ड अहिड़ी आहे जंहिंमें का प्रोग्नोसिस न आहे, सॼी उमिरि मरीज़ ईंदो रहंदो, हार्ट अटैक थींदो ऐं ईंदो रहंदो, हू सेटिस्फाई थींदो ई न। अहिड़ी फील्ड चूज़ कर जेका जंहिंमें मतिलबु का रिवॉर्ड हुजे। रिवॉर्ड जो मतिलबु आहे त पेशेंट ठीकु थी वञे, उहो स्माइलिंग फेस सां अची तव्हांखे थैंक यू चए, ठीकु आहे न। इहा शइ कान्हे कार्डियोलॉजी में। मरीज़ वठंदा था रहनि दवाऊं, हलंदा था रहनि एंड ताईं जेको त हिकिड़ी इहा शइ बादर मूंखे उन चवण खां पोइ थोरी बादर कई हुई, लेकिन पोइ पर वरी बि स्टेबिलिटी अची वई मुंहिंजे मूड में। सही। नंबर 2, हिकिड़ो ॿियो मज़े जो वाक़ियो थी ॿुधायां। हिकिड़ो दफ़ो मां डाओ में, इवन डाओ यूनिवर्सिटी में, उते हेड ऑफ द डिपार्टमेंट हुअमि त सिंध सेक्रेटरीट में कंहिं हायर ऑफिशियल खे कंहिं चयो त भई तव्हांखे जेकॾहिं चेस्ट पेन थो थिए त तव्हां हलो हली, ऐं मतिलबु डॉक्टर हूंदी आहे हुन में कार्डियोलॉजी जी हेड आहे, उन वटि हलूं था, उनखे ॾेखारियूं था। त मज़े जो जुमिलो आहे, उन करे मूं इहा शइ कोट कई आहे। चई मां हुनखे हली छा चयो आहे त मूंखे दिलि में सूरु पियो आहे। दिलि में सूरु पियो आहे। दिलि में सूरु आहे। इहो सी। नंबर 3 आहे मर्दनि सां कमु करण में थोरा रेस्ट्रिक्शन्स, थोरो सोशो कल्चरल टेबूज़ वो ये आहिनि, हिननि खे वधीक एक्सप्लेन करण जी ज़रूरत ई कान्हे। तव्हांखे बि ख़बर आहे, असां सभिनी खे ख़बर आहे, इहे शयूं आहियूं, मतिलबु अहिड़े क़िस्म जूं आहियूं, पर उन्हनि खे तव्हांजी विल पावर आहे, तव्हां उनखे ऐं तव्हां उनखे कीअं था फेस कयो, इन सॼे मतिलबु सोशो कल्चरल बर्डन खे पंहिंजे मथां, उहो तव्हां ते आहे, केतिरा डिटरमिंड आहियो हुन। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं हींअर त मूंखे लॻे थो डॉक्टर शारदा, मूंखे हीअं लॻे थो हींअर त असां वरी बि उन इन्वायरमेंट में हली रहिया आहियूं जंहिं इन्वायरमेंट में असांखे रस्ता क्लियरली ॾिना विया आहिनि। असांखे ख़बर, असांखे सिर्फ़ु हलणो आहे, कंहिं तरीक़े सां हलणो आहे, इहो हर कंहिं ते डिपेंड थो करे, पर रस्तो ठहियलु आहे। बट उहे औरतूं तव्हांजी फील्ड में या डिफरेंट फील्ड्स में, उहे औरतूं जिन रस्ता ठाहिया आहिनि, असली स्ट्रगल त मूंखे लॻे थो उन्हनि ई औरतुनि कयो आहे, ऐं उहे हिन वक़्तु जिथे जिथे बि आहिनि उन्हनि एक्चुअली कमाल कयो आहे। बिकॉज़ उहे न कनि त शायदि अॼु बि असां जॾहिं बि को हार्ट जो इशू हुजे हा त अॼु बि औरत जेका आहे उहा हिचकिचाए हा केॾांहुं वञण खां। बिकॉज़ असां केतिरा बि मॉडर्नाइज़ थी वञूं न, हिकु डिफरेंस, जेको जेंडर डिफरेंस आहे, उहो असांजे ज़हननि मां नथो ख़तमु थी सघे। उहो असांजे कल्चर में आहे ऐं उहो असांजे ब्लड में आहे, उहो उते ई रहंदो। सो इहो उहे तमामु औरतूं, सलाम आहे उन्हनि तमामु औरतुनि खे जिन उन टाइम ते इहो स्टेप खयो ऐं असां सभिनी जे लाइ हिकु आसान ज़िंदगी जेका आहे उन्हनि असांखे ॾिनी आहे। अॻियां वधंदे तव्हांजी तरफ़ अचणु चाहींदमि। ये बड़ी मुझे ऐसा लगता है कि जब भी आप कोई भी ऐसी फील्ड आप चूज़ करते हैं जिस फील्ड का कनेक्शन स्ट्रेस से हो, मैनेजमेंट से हो, मुझे लगता है वो बड़ी डिफ़िकल्ट हो जाती है बहुत लोगों के लिए। आपका इस तरफ आना कैसे हुआ? मेरा इस तरफ आना ऐसे हुआ कि मुझे शुरू से ही ह्यूमन बिहेवियर्स और ह्यूमन साइंसेस पढ़ने में इंटरेस्ट था। और बहुत से लोग मुझसे ये सवाल करते हैं कि आप इतने सारे लोगों को डील करती हैं तो आपको डिप्रेशन नहीं हो जाता? आपको नहीं होता स्ट्रेस, या आप अपने कैसे स्ट्रेस मैनेजमेंट करते हैं? तो मैं आपको सही बात बताऊं महविश, कि आप जब तक के न्यूट्रल रह के किसी भी केस को सुन रहे होते हैं, आपको कोई स्ट्रेस नहीं होता। एज अ थेरेपिस्ट हमारी प्रैक्टिस हमें ये सिखाती है कि जो जिसका प्रॉब्लम है हमें न्यूट्रल रह के उसे सॉल्व करना है। इन द मोमेंट हम उस प्रॉब्लम के अंदर इंटर हो जाते हैं और इमोशनली उससे कनेक्ट कर जाते हैं, तो फिर ऑफ कोर्स वो हमें एज ह्यूमन बीइंग हम इमोशनल हो जाते हैं, तो फिर हमें वो इफ़ेक्ट भी करेगा। तो अल्हम्दुलिल्लाह ऐसा नहीं होता कि वो हमें इतना ज़्यादा अफेक्ट करे, और ऐसा भी नहीं होता कि हम उसकी खुद शिकार हो जाएं। तो एक स्ट्रेस मैनेजमेंट हमने इतने सालों में सीख ली होती है, और जो नए थेरेपिस्ट और जो नए कोचेस भी होते हैं उनके लिए भी ये सबसे इम्पॉर्टेंट होता है कि वो न्यूट्रल रह के कोई भी चीज़ करें। तो ये सबसे बड़ा रीज़न है कि जब हम काउंसलर्स की बात करते हैं, थेरेपिस्ट की बात करते हैं, तो बहुत सारे लोग इसको मिस इंटरप्रेट करते हैं कि अगर हम अपनी फैमिली से भी बात कर लें या हम अपने फ्रेंड से भी बात कर लें तो वो सेम उसका इम्पैक्ट होता है। ऐसा नहीं होता।
सही। क्योंकि आपकी फैमिली, आपके फ्रेंड्स, आपका जो भी सर्कल है वो कहीं ना कहीं बायस हो जाएगा, कहीं ना कहीं वो आपसे बात करते हुए इमोशनल हो जाएगा, हो उसका जाएगा, अपना कोई yes। इमोशनल कनेक्शन आपके साथ लाजमी होगा, सही सही। उसका अपना एक पर्सपेक्टिव होगा जिसमें वो आपकी बात को, आपके सिनेरियो को देख रहा होगा, और वो बायसनेस आपके सॉल्यूशन पे बहुत इफेक्ट करती है, इफेक्ट करता है। ठीक है, अच्छा, और हम नेगेटिव इफेक्ट होता है वो। जी, हम इंशाल्लाह प्रोग्राम में इस बात पे भी बात करेंगे, बिकॉज स्ट्रेस भी समहाउ रिलेट करता है हार्ट से भी। तो ज़रा इसके बारे में हम बात करेंगे कि किस तरह आपको सोशली जो आपके करीब करीब जितना एनवायरमेंटल जो आपके इफ़ेक्ट्स हैं वो आपको किस तरह स्ट्रेस की तरफ लेके जा रहे हैं, और फिर मेडिकली वो कितना आपके लिए नुकसान का हो रहा है। आई उन सां गॾोगॾु पोइ स्ट्रेस रिलीफ जी भी असां ॻाल्हि कंदासीं, गानो शानो बि ॿुधंदासीं तनवीर साहब जी आवाज़ में। वक़्तु आहे ब्रेक जो, तव्हां सां मुलाक़ात कयूं था हिन नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ। सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध। जी वेलकम बैक। अच्छा जी, जिथे असां प्रोग्राम में कुछ अहिड़ियूं ॻाल्हियूं कयूं था जेके एक्चुअली ॾाढो ज़रूरी आहिनि, ज़िंदगी जो हिस्सो हुजणु, उन जे बारे में अवेयर हुजणु ॾाढो ज़रूरी आहे। उते ई मुंहिंजे ख़्याल में असां जिथे स्ट्रेस जी ॻाल्हि कयूं था त स्ट्रेस रिलीफ जी ॻाल्हि करणु बि ॾाढी ज़रूरी आहे। म्यूज़िक त मुंहिंजे ख़्याल में सभिनी खां बेस्ट हिकु ऑप्शन आहे। छा ख़्याल आहे तनवीर साहब, कुझु शामिल कयूं पिया नाज़रीन जे लाइ? थी सघे थी। हा डॉक्टर ख़ालदा, तव्हांजी इजाज़त सां Meditation ॾाढो मां- बिल्कुलु बिल्कुलु, सुबुह सुबुह ई मूंखे मेडिटेशन ते लेक्चर मिलियो आहे। जी बिस्मिल्लाह। ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माण करे तूं मारी थो, ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माण करे तूं मारी थो, माणा करे तूं मारी थो, अला माणा करे तूं मारी थो, माणा करे तूं मारी थो, अला माणा करे तूं मारी थो, ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माण करे तूं मारी थो, ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माण करे तूं मारी थो। जेदा केदा खणी सोणियूं अखड़ियूं, जेदा केदा खणी अखड़ियूं, हो जेदा केदा खणी सोणियूं अखड़ियूं, जेदा केदा खणी अखड़ियूं, हाणे मोहब्बत वारियूं मारी थो मूंखे माणा करे तूं मारी थो, हाणे मोहब्बत वारियूं मारी थो मूंखे माणा करे तूं मारी थो, ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माणा करे तूं मारी थो। जेदा केदा खणी सोणियूं अखड़ियूं, जेदा केदा खणी अखड़ियूं, हो तात जनी खे तलब तुंहिंजी, तात जनी खे तलब तुंहिंजी, हो तात जनी खे तलब तुंहिंजी, तात जनी खे तलब तुंहिंजी, वरियो की न विसारी थो मूंखे माणा करे तूं मारी थो, वरियो की न विसारी थो मूंखे मार करे तूं मारी थो, ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माणा करे तूं मारी थो, ॾाढा नाज़ सजण ॾेखारी थो मूंखे माणा करे तूं मारी थो। हो मिसरी चवे तूं साण माणनि सां, मिसरी चवे तूं माणनि सां,
हो मिसरी चवे तू साण माणन सा मिसरी चवे तू माणन सा ये बोलियूं दिलनि जी यारियूं तो मूंखे माणा करे तू मारी तो बोलियूं दिलनि जी यारी तो मूंखे माणा करे तू मारी तो ॾाढा नाज़ सजण ॾेखारी तो मूंखे माणा करे तू मारी तो माणा करे तू मारी तो यार माणा करे तू मारी तो माणा करे तू मारी तो यार माणा करे तू मारी तो ॾाढा नाज़ सजण ॾेखारी तो मूंखे माणा करे तू मारी तो ॾाढा नाज़ सजण ॾेखारी तो मूंखे माणा करे तू मारी तो ॾाढा नाज़ सजण ॾेखारी तो मूंखे माणा करे तू मारी तो ज़बरदस्त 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 कंहिंजे लाइ हो इहो गानो? सभिनि लाइ? घणी लिस्ट में घणा नाला आहिनि लिस्ट सभिनी लाइ? जेको ॿुधे जेको सुकून ठहे हुन लाइ आहे। जेको ॿुधे जॾहिं तीर लॻे निशाने ते जिथे जिथे लॻे। न असां उछलाए छॾिया आहिनि तीर। उछलाए छॾिया, कॾहिं कॾहिं। केतिरो वक़्तु लॻंदो आहे तनवीर साहिबु? कॾहिं असां ॿुधियो आहे त कॾहिं कॾहिं त को बि गानो ठाहिण में महीना लॻी वेंदा आहिनि, कॾहिं कॾहिं फौरन ठही वेंदो आहे। जेकॾहिं पंहिंजी कंपोज़िशन कयो था त उनमें कुझु टाइम लॻी सघे थो। हा, छा कंपोज़िशन सां रूम में वेही करे जीअं उस्ताद शोभी आहे अला सिहायत ॾेसि करे खणी आयासीं, पर उनखे सॼे म्यूज़िक में ढापण लाइ कंहिं स्टूडियो में पहुचण लाइ पोइ ॾींहं लॻी वेंदा आहिनि, इलाही सारा ॾींहं लॻी वेंदा आहिनि। बिल्कुलु बिल्कुलु। ऐं हूअ बि चवंदा आहिनि त जंहिं शइ ते थोरी महिनत लॻंदी आहे उन शइ जो रंग ई पंहिंजो हूंदो आहे, उहो नज़र ईंदो आहे। अच्छा जी, अचूं था उन ॻाल्हि जी तरफ़ जंहिं ॻाल्हि जी तरफ़ ब्रेक खां पहिरीं असां ॻाल्हाए रहियासीं, स्ट्रेस पे बात हो रही थी। मुझे ये बताइए जो इन्वायरमेंटल स्ट्रेस है जो चाहे न चाहे आपके पास आ जाते, क्या किया जाए इसका? तो सबसे अच्छा हल अभी आपने किया। गाने सुनते रहे। एक अच्छा हल ये था, एक मैम ने बोला मेडिटेशन, ये भी बहुत ज़रूरी है, लेकिन सबसे ज़रूरी ये है कि आप हर चीज़ को अपने सर पे सवार ना करें। ठीक है, अब कराची, इस वक्त कराची की हालत को ले लेते हैं जिसका सबसे ज़्यादा स्ट्रेस इस वक्त पड़ा हुआ है हम सबकी दिमागों पर, और जो बाहर निकल रहे हैं, जो ट्रैफिक में फंस रहे हैं, जो रोडों पे ब्लॉक हो रहे हैं, जो सड़कों का हाल हो रहा है, इन सारी चीज़ों का स्ट्रेस ज़ाहिर इन्वायरमेंटल स्ट्रेस है हमारे ऊपर। लेकिन क्या इसका स्ट्रेस लेने से हम हल निकाल लेंगे? एक्चुअली हमें सॉल्यूशंस पे फोकस करना चाहिए और ये सबसे ज़रूरी है। और जब हम प्रॉब्लम ओरिएंटेड होने के बजाय सॉल्यूशन ओरिएंटेड होने शुरू हो जाते हैं तो स्ट्रेस खुद ब खुद कम हो जाता है। कुछ चीज़ें अपने लिए भी करनी चाहिए, अपने लिए अपने सेल्फ केयर के लिए टाइम निकालना चाहिए, अपने साथ थोड़ी देर बैठना चाहिए। जब आप अपनी सेल्फ केयर का ख्याल रखते हैं, अपने आप को ठीक रखते हैं, तो बहुत सारी जो आउटर चीज़ें वो आपको इतनी इफेक्ट नहीं करती। इस सेल्फ केयर को मैं चाहती हूँ कि थोड़ा सा और ज़्यादा हम आसानी के लिए अपने नाज़रीन के लिए क्या ऐसी चीज़ें हैं जो सेल्फ केयर में आती हैं? सबसे ज़रूरी है कि आप अपने आप को प्रायोरिटाइज़ करें। अच्छा, प्रायोरिटाइज़ करना सेल्फिशनेस नहीं है। बहुत सारे लोग इसको बहुत गलत तरीके से लेते हैं कि क्या सेल्फिश हो जाएं, सिर्फ अपने बारे में सोचें। सबसे पहले अपने बारे में सोचें। जब आपने अपने बारे में सोचा है तो आपने अपनी पूरी फैमिली के बारे में सोचा है, आपने अपनी फैमिली के बारे में सोचा है तो आपने अपनी पूरी सोसाइटी के बारे में सोचा है। बिकॉज आप एक है और आपके इर्द गिर्द जितना इम्पैक्ट है वो आप ही की ज़ात से क्रिएट होगा। सही, ठीक है। कोई कहीं बाहर से कुछ नहीं आ रहा होता, हम सब एक दूसरे पे जब तक के डालते रहेंगे कि वो कर ले, कुछ भी नहीं होगा। जब हम अपने लेवल पे करना शुरू करेंगे तब होगा। तो उसी तरह सेल्फ केयर भी जब हम अपने लेवल पे करना शुरू करेंगे तो इर्द गिर्द से केयर आपको मिलेगी। ठीक है, सबसे पहले आप अपने आप को समझाएं कि अपने साथ टाइम स्पेंड करना है। अपने आप को 10 मिनट नहीं देते हम। बहुत मुश्किल है कि कभी आपने देखा है कि कोई अपने साथ एक कप चाय का या कॉफ़ी का लेके बैठा है और वो किसी नेचर को जो है इंजॉय कर रहा है, आसमान को देख रहा है, बर्ड्स को फ्लाई करते हुए देख रहा है, वाटरफॉल को देख रहा है, कहीं बैठा हुआ है, खिड़की से सिर्फ ठंडी हवा आती हुई महसूस कर रहा है। ये बहुत ज़रूरी चीज़ है। कहने के लिए, सुनने के लिए बहुत मामूली, बहुत छोटी चीज़ें हैं जिनका शायद कोई लोगों को इम्पैक्ट ना लगता हो, लेकिन इसका बहुत बहुत गहरा असर होता है हमारी रूह पर, हमारे जिस्म पर, हमारे दिमाग पर। और ये तीनों चीज़ें मिलकर ही हम बनाते हैं, हमें शेप देते हैं। बिल्कुल बिल्कुल, बहुत खूब। अच्छा जी, डॉक्टर ख़ालिदा तव्हां तरफ़ अचणु चाहियां थी। इन स्ट्रेस जा जेके इम्पैक्ट आहिनि उहे जेके असांजी ज़िंदगी ते पई रहिया आहिनि, जेके असांजे दिलि ते पई रहिया आहिनि, उन जे हवाले सां चाहियां थी त असांजे नाज़रीन खे अवेयर कयो। ॾिसो, स्ट्रेस में असांजो हार्मोन्स रिलीज़ थियनि था ऐं हार्मोन्स जे रिलीज़ थियण जे करे स्पेशली हाइपरटेंशन जो ख़दशो वधी थो पए। ऐं हाइपरटेंशन जॾहिं वधे थो त ॿ शयूं एसोसिएटेड पंहिंजो पाण वधनि थियूं पियूं।
ठीकु आहे। उन्हनि में आहे हिकिड़ो त तव्हांजो हार्ट अटैक ऐं ॿियो डिस्लिपिडीमिया, कोलेस्ट्रॉल वधे थो, हुन हार्ट अटैक थी सघे थो, करोनरी वेज़ोस्पार, इन स्ट्रेस इंड्यूस हार्मोन्स जे करे पेशेंट्स खे ॿिया बि इलाही मतिलबु दिलि जी धड़कन वधे थी, ऐं जेकॾहिं उहो माण्हू प्रोन आहे त उन दिलि जी धड़कन जेका आहे एबनॉर्मल थींदी आहे, उन जी रफ़्तार वधी सघे थी ऐं फ़ौरन उनखे एमरजेंसी ट्रीटमेंट जी ज़रूरत पए थी। त इहे सभु शयूं ज़हन में रखे करे स्ट्रेस खे घटि करणु ॾाढो ज़रूरी आहे। सही सही। ईअं नथा करे सघूं, इहो त हिकिड़ी लाइफ सां एसोसिएटेड स्ट्रेस आहे। जीअं हाणे इन्हनि ॿुधायो कुझु असांखे तरीक़ा, त तव्हां हिनखे अडॉप्ट करे ऐं स्ट्रेस घटि करे सघो था। पर प्रैक्टिकल लाइफ में जेकॾहिं असां अचूं था त जेकॾहिं असांखे रस्ते ते ट्रैफिक मिले थी, असां स्ट्रेस में असांखे पहुचणो आहे ऑफिस में, छा कंदासीं? त असां जेकॾहिं थोरो सवेल निकिरूं घर मां, पंहिंजे प्रोग्राम खे रीशेड्यूल करियूं ऐं सवेल निकिरूं, टाइम ते उते पहुचूं, ऐं उहो जेको विचो पीरियड हो रस्ते वारो जंहिंमें असांजी स्ट्रेस वधी पए, उहो घटिजी वेंदो। ऐं जेकॾहिं असां पंहिंजी शयुनि खे मैनेज करे शाम ताईं, सुबुह खां शाम ताईं ऑफिस में हुते वेही सोचूं था त असांखे हे बि करिणो, हो बि करिणो, घर जे लाइ, ॿारनि जे लाइ, उन सॼे खे तव्हांखे मतिलबु स्केड्यूल करिणो आहे सभिनी शयुनि खे, जीअं एक्स्ट्रा ऑर्डिनरी तव्हांजो बर्डन न पए। बाक़ी त हाणे इहे बाक़ी वारा स्ट्रेसर जीअं गाने में ॿुधोसीं, उन्हनि जो असां कुझु नथा करे सघूं, उन्हनि जो हल करणु ॾाढो मुश्किल आहे। गुर्बत जे मुज़ाहिरा सां कुझु नथा करे सघूं। प्लस तव्हां कोलेस्ट्रॉल जी ॻाल्हि की त ज़रूरु उन ते बि ईंदासीं, बिकॉज़ इहो बि हिकु कॉमन फैक्टर आहे जेको पाकिस्तान इवन असां सभिनी में मिले थो, ग्लोबली वधी रहियो आहे, उन ते बि ॻाल्हाईंदासीं। हिकु कॉलर सां गॾु आहिनि, जल्दी सां उन्हनि खे शामिल कयूं था। जी अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम। ओके, कॉल ड्रॉप थी वई आहे। कोलेस्ट्रॉल जी तरफ़ अचूं था। असां वटि जीअं तव्हां चयो त स्ट्रेस जेको आहे उहो रिलेट करे थो तव्हांजे कोलेस्ट्रॉल सां बि, त इन जे हवाले सां थोरो सो ॿुधायो त उन जो जेको वधणु आहे उहो केतिरो ख़तरनाक आहे असांजे हार्ट जे लाइ? एक्चुअली जॾहिं कोलेस्ट्रॉल वधे थो त शरियानुनि में एथ्रोमेटस प्लेक ठहनि था, उन जा जमा थिए थो शरियानुनि जे अंदरि। इवन जेकॾहिं कोलेस्ट्रॉल वधे थो त तव्हां फैटी लिवर बि ॿुधो हूंदो, ठीकु आहे न, फैटी लिवर ॿुधो हूंदो। त शरियानुनि जे अंदरि जॾहिं कोलेस्ट्रॉल मतिलबु वधे थो त हार्ट अटैक जा चांसिस था थियनि। उहो ई कोलेस्ट्रॉल जेकॾहिं असांजे कैरोटिड आर्टरीज़ में वञी एथ्रोमेटस प्लेक ठाहे थो ऐं उहो उते रप्चर थियनि था, इहो मां हिन जो मिसाल हिकिड़ी फुरड़ीअ वांगुरु ॾींदमि। त अंदरि जेकॾहिं उन जी कैप फाटे थी उन फुरड़ीअ जी, ऐं उते जेको बि अंदरि मतिलबु पियो आहे, स्टफ पियो आहे कोलेस्ट्रॉल या उन्हनि जो, त उहो ॿाहिरि निकिरी शरियान खे बंदि था करनि, स्ट्रोक थी थो वञे मरीज़ खे। ऐं लिवर मतिलबु सिरोसिस ऑफ लिवर, हार्ट अटैक, इहे सभु शयूं कॉमन थी वञनि इन कोलेस्ट्रॉल जे लाइ। असांजे लाइ तमामु घणो, उन में रुॻो हिकिड़ो वाहिद इंग्रेडिएंट आहे या जेको उनखे चइबो आहे HDL, दैट इज़ गुड कोलेस्ट्रॉल। जेकॾहिं इहो वधियल आहे त थोरो बचाव थी थो वञे, पर जेकॾहिं उहो न आहे वधियल, उहो बि घटि आहे त पोइ उहो वधीक ख़तरनाक आहे तव्हांजे हार्ट जे लाइ। ऐं उहो कोलेस्ट्रॉल, ओबेसिटी, हाइपरटेंशन, डायबिटीज़, इहे 4-5 ई शयूं मिली करे मेटाबॉलिक सिंड्रोम, जेको असां साउथ एशियन्स में कॉमन आहे। बिल्कुलु पर उन करे रिलेटेड डिसऑर्डर्स वधियल आहिनि। सही सही। अच्छा, ही छो त प्रोग्राम जे स्टार्टिंग में बि मां इहा ॻाल्हि कई रही हुयमि त असां जॾहिं हार्ट हेल्दी करण जी ॻाल्हि कंदा आहियूं त ईअं न आहे त का हिकु शइ आहे, को तव्हांजो हथु आहे या तव्हांजो को पेर आहे जंहिंखे तव्हां सजाए रखी सघो था। तव्हांखे कंप्लीटली पंहिंजे लाइफ स्टाइल में जेको आहे उहा चेंजिंग आणणी पवंदी, तव्हांखे पंहिंजे लाइफ स्टाइल खे बहितर करणो पवंदो, शयुनि खे डिफरेंट करणो पवंदो। इहा हर आम माण्हू न सम्झंदो आहे, हुनखे लॻंदो आहे त शायदि असांजे हार्ट में को मसइलो थिए पियो, 2 गोरियूं असां खाईंदासीं, जेको आम असांजो कॉन्सेप्ट आहे, असां सही थी वेंदासीं। इन कॉन्सेप्ट खे चेंज करण जी केतिरी ज़रूरत आहे? चाहे जो मेजॉरिटी ऑफ असांजी पॉपुलेशन जेका आहे सा लो सोशल क्लास मतिलबु इकोनॉमिकल क्लास सां रहे थी ऐं उन्हनि मां घणा माण्हू जेके आहिनि सुबुह ई पंधु पिया था हलनि सॼो ॾींहुं फिरफिरा हूंदी अथनि या मतिलबु फिज़िकल वर्क कंदा रहंदा आहिनि मज़दूरी
त उन क्लास जी मां ॻाल्हि न कंदमि, मां ॻाल्हि कंदमि मिडिल क्लास ऐं अपर क्लास क्लास सही जेके जंक फूड ते बि जंहिंजो इनसार आहे, जंहिंजो स्क्रीन टाइम वधियल आहे, जंहिंजो मतिलबु वेहण जो ऑफिसुनि में वेहण जो टाइम वधियल आहे, उन्हनि खे फिज़िकल एक्सरसाइज़ जी ज़रूरत आहे। पोइ हाणे उहो ॿाहिरि वञी पार्क्स में मतिलबु वॉक करनि या मतिलबु जिम में वञी वॉक करनि जेकॾहिं उनजो वज़न वधियल आहे या बि उन में आहिनि एलिमेंट्स आहिनि, मतिलबु हार्ट अटैक ऐं उन्हनि जे लाइ रिस्क फैक्टर जंहिंखे, त जिम में वञी करे पंहिंजो वज़न ऐं मतिलबु एक्सरसाइज़ करे इन रिस्क खे घटाइनि। ॿियो इहो त तव्हां घर में बि करे सघो था, स्पेशली मुंहिंजो इशारो औरतुनि जे लाइ आहे। ॾिसी जेकॾहिं असां घर में ई मतिलबु एरोबिक एक्सरसाइज़िस जेके आहिनि से उहे कयूं औरतूं कनि, छाकाणि सोशल प्रॉब्लम्स आहिनि, त उहो घर में जेकॾहिं उहो जेके अॼुकल्ह एक्सरसाइज़िस मतिलबु एरोबिक दस्तियूं थी वञनि, उहे जेकॾहिं उन्हनि खे अडॉप्ट कनि, घर में कनि, त उहो वधीक बहितर आहे। सही सही मूंखे तो मायूं वधीक बहितर लॻंदियूं आहिनि जेके घर में झाड़ू पोछो कंदियूं, उन सां सॼो फिज़िकल एक्सरसाइज़। सोचींदी आहियां न उन्हनि खे हार्ट जो को मसइलो हूंदो आहे, न उन्हनि खे दुनिया डायबिटीज़ जे इशू में आहे, न उन्हनि खे डायबिटिक उहे आहिनि, न उन्हनि खे हार्ट जो को इशू आहे, न को कोलेस्ट्रॉल जो इशू आहे। एक्चुअली तव्हांजी पंहिंजी जेका फिजिकल एक्टिविटी है वो केतिरनि शयुनि खां तव्हांखे वधाए थी। न सिर्फ इनका, मेरा ख्याल है आप इस बात से आप भी इत्तेफाक करेंगे कि आपकी जो फिजिकल एक्टिविटी है वो आपको सिर्फ मेडिकली तो हमें नज़र आ रहा है, हमारा हार्ट भी हमारा अच्छा हो रहा है, हमारी शुगर भी अच्छी हो रही है, हमारा कोलेस्ट्रॉल भी अच्छा हो रहा है, लेकिन उसके साथ साथ एक मैंने कहीं पढ़ा था कि जब आप एक्सरसाइज कर रहे होते हैं, आपकी बॉडी मूवमेंट में होती है, तो आप कोई हार्मोन है जिसको हैप्पी हार्मोन के नाम से हम जानते हैं, वो जी वो रिलीज हो रहा होता है। हाँ, ब्रेन में वो बन रहा है और वो जितना बन रहा है उतना ज़्यादा आप जो है वो स्ट्रेस से दूर हो रहे हैं। बिल्कुल बिल्कुल। अभी आपने फिजिकल एक्टिविटीज़ की बात की और जिसमें आपने घर की सफाई और सारे कामों की बात की, तो हमारे यहाँ जो ज़्यादातर लेडीज़ हैं वो इस चीज़ को भी गलत तरीके से लेती हैं कि अगर हम अपने घर में झाड़ू पोछा बर्तन सारे काम हम खुद करें, मेड हमने नहीं लगाई हुई, हम खुद करें, तो इट्स इनफ। हाँ, ये इनफ नहीं है, ये एक अच्छी प्रैक्टिस है, ये करना चाहिए। मैं इसको बहुत इनकरेज करती हूँ कि अगर आप बहुत सारे अपनी फिजिकल एक्टिविटीज़ अपने घर में कर रहे हैं, लेकिन इसके साथ एक प्रैक्टिकल जो एक्सरसाइजेज हैं कुछ, उनको भी अपनी ज़िंदगी में ज़रूर फॉलो करना चाहिए। घर से बाहर निकलना भी आपके लिए उतना ही ज़रूरी है, नेचर से कनेक्ट होना भी उतना ही ज़रूरी है। जो मैं अपने क्लाइंट्स को ज़्यादातर एक देती हूँ, तो मैं मैम को भी बताऊँगी कि एक डोज हम कहते हैं उसे DOSE डोज, डोपामाइन, ऑक्सीटोसिन, सेरोटोनिन एंड एंडोर्फिन। ये 4 केमिकल्स हैं जो हमारे ब्रेन में क्रिएट होते हैं जब हम कुछ प्रैक्टिसेस करते हैं। पहली डोपामाइन के लिए आपने सुबह उठने के बाद जो है वो 7 हग्स ले लें, 7 दफ़ा 7 लोगों को जो है वो, या घर के किसी भी, आपके बच्चे हैं, आपके पेरेंट्स हैं, आपके हस्बैंड हैं, आपकी वाइफ हैं, जो भी रिलेशन है, एक तो रिलेशन आपका बेहतर होगा। दूसरे, जब आप उनको हग करते हैं 2 सेकंड के लिए, जब आप उनको हग कर लें, या 20 सेकंड के लिए, 20 सेकंड सबसे बेस्ट है। अगर आपने उन्हें हग किया हुआ, आपका डोपामाइन ब्रेन में केमिकल वो क्रिएट हो गया, ठीक है, ज़बरदस्त, ठीक है। सारा दिन में अगर आपने वो 7 हग पूरे कर लिया, आपको किसी और की ज़रूरत ही नहीं है। आपकी मेडिकल कंडीशंस बेहतर हो जाएंगी। आपके ये जितनी भी आप अभी मेटाबॉलिज्म्स की बात कर रहे थे, ये सारी वर्स तभी होती हैं जब आप स्ट्रेस और डिप्रेशन के साथ होते हैं। जितने कार्डियक पेशेंट हैं, अगर आप उनको सिर्फ ये डोज देना शुरू कर दें, तो आप देखिएगा कि बहुत ज़्यादा फ़र्क पड़ेगा उनकी मेडिकल कंडीशन पर। उनकी रिपोर्ट शायद बेहतर आना शुरू हो जाए। मैं चाहती हूँ कि इसे इम्प्लीमेंट करके देखा जाए। ऑक्सीटोसिन है, सेरोटोनिन है और एंडोर्फिन है। इसके लिए भी मैं बताऊँ, आप घर से बाहर ज़रूर निकलें। आप 10 मिनट की वॉक ज़रूर लें, चाहे आपके इलाका कोई सा भी है। अगर आपके पास कोई पार्क है करीब में तो बेहतरीन है, नहीं है तो भी आसमान तो अल्लाह ताला ने हर जगह दिया, खुली हवा तो अल्लाह ताला ने हर जगह दी। थोड़ी देर वॉक करके आ जाए। सही। तो तीसरी चीज़ ये है कि आप जब सुबह उठते हैं तो सबसे पहले अपना मोबाइल प्लीज़ ना उठाएं। सबसे पहले आँख खुलने के बाद एक तो अल्लाह का नाम लें। जो भी जिस भी तरह से आप अल्लाह ताला पे बिलीव करते हैं, आपका जो भी बिलीफ सिस्टम है, इट डजेंट मैटर, लेकिन उस सुप्रीम पावर के साथ अपने आप को पहले कनेक्ट करें। और साथ में सबसे पहले ये सोचें कि आज के दिन में कौन सी चीज़ें जो मुझे पूरी करनी है। सिर्फ वो 2-4 चीज़ें आप
शेड्यूल करें। जैसे मैम ने कहा कि अगर आप शेड्यूल करके चल रहे हैं, अगर आपकी टाइम मैनेजमेंट अच्छी है तो स्ट्रेस खुद ब खुद कट डाउन हो जाएगा। ठीक है बिल्कुल ना? ऐसे ही है। तो ये 2-3 So, चीज़ें अगर हाँ। आप प्रैक्टिस कर लें तो आपके लिए बहुत आसानी हाँ तनवीर साहब तव्हां ताईं पहुतो ये प्रैक्टिस पहुची वियूं सब पहुची सुभाणे खे प्रैक्टिस करणियूं आहिनि। ये कंदा सवेर सां सही सही सा वक्त है ब्रेक जो तव्हां सां मुलाक़ात कंदा नंढे कमर्शियल ब्रेक खां पोइ। Salam Singh, Salam Singh, Salam Singh, Salam Singh, Salam Singh, Salam Singh. अच्छा असां त छो त ब्रेक ते हलिया वेंदा आहियूं पर हिते को ब्रेक असां वटि न ईंदो आहे। हिते असां पंहिंजी ॻाल्हियुनि में हूंदा आहिनि, पहिरियों पहिरियों ॻाल्हियूं करे रहिया हूंदा आहियूं, पहिरियों पहिरियों तयारियूं थी रहियूं आहिनि। तनवीर साहब छा तयारी थी आहे? छा तयारी थी आहे? मेहदी हसन साहब जो ख़ूबसूरत कलाम ओए आहे। होए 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 ज़बरदस्त ज़बरदस्त ज़बरदस्त। अच्छा उन कलाम ते वञण खां पहिरीं हिकु शइ ज़रूरु तव्हांजी मां शामिलु कंदमि। असां वटि काफ़ी सारा बैरियर्स आहिनि, स्पेशली जॾहिं लैंग्वेज ते असां अचूं था त काफ़ी सारा बैरियर्स आहिनि जिन जे लाइ काफ़ी सारा आर्टिस्ट ॻाल्हाईंदा बि आहिनि। काफ़ी सारा आर्टिस्ट कुझु सुठियुनि शयुनि जे बारे में बि ॻाल्हाईंदा आहिनि, कुझु ख़राबु शयुनि जे बारे में बि ॻाल्हाईंदा आहे आहिनि। बिल्कुलु। तव्हां लैंग्वेजिस खे कीअं था ॾिसो? जॾहिं तव्हां चलो हिकु पर्सनल हिकु ओपिनियन अलॻि ॻाल्हि हूंदी आहे, पर जॾहिं तव्हां पंहिंजी फील्ड खे ॾिसो था, जॾहिं तव्हां म्यूज़िक खे ॾिसो था ऐं उन में पोइ तमामु लैंग्वेजिस खे ॾिसो था, कीअं थिए नज़र अचनि? असांजो जेको बेसिकली कमु आहे उहो सॼो आहे प्यार ते, त हिन पासे नफ़रत ॾे निगाह वञे ई कोन थी। वञे ई कोन थी। सभु लैंग्वेजिस प्यारियूं आहिनि, सभु सभु प्यार आहिनि माशाल्लाह। छो जो जी जी प्लीज़। हिकिड़ो ॻोठु वियमि, उनजी शादीअ में उहो हलियो पियो। इट वॉज सो मतिलबु लवली साउंड। हाँ। हुनजो जेको गाने जो मूंखे सम्झ में त कुझु न पियो हाँ, आयो, पर गानो पर उहो जेको बैकग्राउंड में म्यूज़िक हली पए, हुनजो हाँ। तासुर उभरियो पियो, लफ़्ज़नि जो मतिलबु हेठि मथे थियणु, उहो अञा ताईं मूंखे यादि आहे। कल्ह लाइ टियों ॾींहुं मतिलबु ॿिए हंधि काथे कैफेटेरिया में ॿुधमि। अच्छा ही एक्चुअली मूंखे लॻे थो चवंदा आहिनि त म्यूज़िक जी का ज़ुबान ज़ुबान न हूंदी आहे, हाँ, एक्चुअली बिल्कुलु लॻे थो ईअं। ॾाढो सच आहे। ईअं ई त न असांजो जेको जो हमारी जो जेंजीज हैं वो ऐसी तो नहीं कोरियन ड्रामों के पीछे पागल हो गई है, वो कोई तो रीज़न ये वो कोरियन सॉन्ग और हमें भी कुछ समझ नहीं आ रहा, लेकिन हम सुन रहे हैं क्योंकि वो सुन रहे हैं। क्योंकि वो सुन रहे हैं। शामिल कीजिए बिस्मिल्लाह। जी। देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ। रात दिन तुझको मैं जीने की दुआ देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ। तेरे होठों पे नए फूल खिलाने के लिए, तेरे होठों पे नए फूल खिलाने के लिए, तुझको दुनिया में जुदा सबसे बनाने के लिए, प्यार अपना तेरी आँखों में सजा लेता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ। छीन सकता नहीं अब मुझसे मेरा प्यार कोई, छीन सकता नहीं अब मुझसे
मेरा प्यार कोई, प्यार की राह में ना आएगी दीवार कोई। मैं कसम खा के जमाने को बता देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ। रात दिन तुझको मैं जीने की दुआ देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ, देख कर तुझको मैं गम दिल के भुला देता हूँ। वाह जी वाह, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त। ये वाकई हकीकत में आए जो ऑपोजिट पे थे नहीं आए यहाँ ही हाँ, पक्का सा लॉक कयो ना गाल के हाँ लाग के बिल्कुल अले पुछो डाइवोर्स रेट वधी वियो असां वटि ख़बर न छो सोचने जो फ़र्क़ु आहे। Then you see, अच्छा अच्छा it is becoming reverse. इट इज़। अच्छा हिकिड़ो डॉक्टर साहब हिन शइ ते बिकॉज़ इन ई शइ खां मां रिलेट करणु चाहियां थी। असां जेतिरी प्यार मोहबत रिश्तनि में असां वटि हूंदी आहे, असां ॾिसंदा आहियूं, जंहिंजे बारे में असां ॻाल्हाईंदा आहियूं, ओतिरी ई ज़ाहिर आहे कुझु शयूं अहिड़ियूं हूंदियूं आहिनि जेके तव्हां पंहिंजी जीन्स में बि पाण सां गॾु तव्हां खणी ऐं पैदा थींदा आहियो, तव्हांजी जीन्स में बि ट्रैवल कंदी आहे। हार्ट जो केतिरो तालुक़ु आहे तव्हांजी जीन्स सां? काफ़ी हद ताईं जेनेटिक्स रोल प्ले करे थी, जंहिंमें तव्हांजो ट्रांसमिशन आहे ब्लड प्रेशर जी, डायबिटीज़ जी, तव्हांजी हार्ट प्रॉब्लम जी, डिसलिपिडीमिया जी, कार्डियोमेटाबॉलिक सिंड्रोम, ये सभु जीन्स जे थ्रू मतिलबु असांजे हाणे त कार्डियोमायोपैथी जंहिंमें हार्ट जेका आहे सा वधे थी, उहा बि या उहा बि जीन्स जे थ्रू ट्रेवल करे थी पई। सही सही सही। इन जे लाइ स्पेसिफिक जीन्स आहिनि जेके मतिलबु हर कंहिं बीमारी जे लाइ अलॻि अलॻि जेकॾहिं तव्हांजे पेरेंट्स में आहिनि त तव्हांखे उहो ॾियनि था। ऐं हाणे प्रिसीशन मेडिसन जो हिकिड़ो टाइम अचिणो आहे, ॾिसी हाणे फ्यूचर में असां ईअं न त सभु दवाऊं हर कंहिंखे उन ग्रुप जो सभिनी खे ॾेई सघंदासीं, न, असां जेनेटिकल एनालिसिस जे तरफ़ वञूं था। हे AI हे हो ये जेके बि मतिलबु नयूं डिस्कवरीज़ आहिनि या उन्हनि जो मतिलबु उन थ्रू जीन्स जे एनालिसिस जे थ्रू असां कंहिं बि माण्हू खे ॾिसी करे उन जे रिकॉर्ड खे उन पेरेंट्स मतिलबु जी एनालिसिस खां पोइ हिकिड़े कंक्लूजन ते पहुचंदासीं त हिन खे हीअ मेडिसिन चे वधीक इफेक्ट कंदी ऐं इनखे इहा ॾींदासीं। सो फ्यूचर इन शइ जो अथव जेनेटिक्स जो। सही। अच्छा इहो त मेडिकेशन उन्हनि जे लाइ जेके ज़ाहिर उन डिज़ीज़ जो ज़ाहिर उहो शिकार थियनि था, उन कंहिं बि प्रॉब्लम जो शिकार थियनि था, पर छा उनजी प्रिवेंटेशन ते को कमु थी रहियो? हो थींदी न, जेकॾहिं तव्हांखे क़बले इस वक़्तु एनालिसिस थी वई आहे, तव्हांखे आहे ख़बर त हिन पेरेंट्स खे हीअ बीमारी आहे, हिन में इहा थी सघे थी, त उनखे प्रिवेंटिव मेयर्स उनखे मतिलबु अहिड़े क़िस्म जो जेके थेरेपीज़ आहिनि उन ते रखिबो त जीअं जो अॻिते हली हिन माण्हूअ खे उहा बीमारी मतिलबु सभु लिंक्स के न थी त उन सां उनजो डेथ रेट ऐं मोर्टिलिटी ऐं डिज़ीज़ जेका इंसिडेंस उहो घटिबो। सही सही। सो आई गेस जंहिं तरीक़े सां दुनिया अॻियां वधी रही आहे, मेडिकल बि जेका असांजी फील्ड आहे उहा न सिर्फ़ु दुनिया में बल्कि पाकिस्तान में बि अॻियां वधी रही आहे। इट विल बी कंपैरेटिवली ईज़ी बट डायग्नोस्टिक यस। ऐं हूअं बि मुंहिंजे ख़्याल में अर्ली जेके डायग्नोस्टिक्स आहिनि उहे वधीक बहितर आहिनि बजाए जे त उन जी वर्स्ट थी वञे। हा, स्पेशली इहा ॻाल्हि असां ब्लड प्रेशर जे मरीज़नि में ॾिठी आहे। हाणे मरीज़ खे ब्लड प्रेशर हूंदो पर हू दवा न वठंदो, मूंखे त कुझु थिए कोन थो, मां छाजे लाइ दवा वठां, ॾिसी। पर उनखे जॾहिं दवा ॾिबी बि हिकिड़ो ॿियो बि प्रॉब्लम थो थिए हिननि मरीज़नि में। तव्हां दवा ॾिनी, पेशेंट जो BP कंट्रोल थियो, ज़ाहिर दवा जे इम्पैक्ट जे करे उनजो दवा जो इम्पैक्ट
24 आवर्स आहे 48 आवर्स आहे या मतिलबु थोरो वधीक आहे त उहो मरीज़ इहो सम्झे थो जॾहिं ब्लड प्रेशर ओकेजनली पंहिंजो चेक कराए थो उन वक़्तु उनजो नॉर्मल थो अचे मुंहिंजो त ब्लड प्रेशर नॉर्मल आहे मां दवा छो वठां पर हिनखे इहा ॿुधाइणो हूंदो आहे त बाबा तुंहिंजो ब्लड प्रेशर जेको आहे सो इन दवा जे करे कंट्रोल आहे दवा जे कंट्रोल आहे जेके न वठंदे त हिन जा हे कॉन्सिक्वेंसिस थींदा तुंहिंजो गुर्दा ख़राबु थी सघनि था तुंहिंजे दिलि जो मतिलबु हार्ट फेलियर में वञी सघे थो तुंहिंजो कोलेस्ट्रॉल वधण जे करे तोखे हार्ट अटैक थी सघे थो तुंहिंजे कोलेस्ट्रॉल वधण जे करे ऐं ब्लड प्रेशर जे मतिलबु वधण जे करे स्ट्रोक थी सघे थो मरीज़ खे इन शइ जे लाइ इंफॉर्म कजे जेके तूं नथो मतिलबु तोखे हिन वक़्तु ब्लड प्रेशर जे करे सिम्टम्स न आहिनि पर ही पॉसिबिलिटीज़ आहिनि जंहिंमां तूं सफ़र कंदे सो तमामु घणो काउंसलिंग इज़ वेरी मच इम्पॉर्टेंट अबाउट द मेडिसिन्स अबाउट प्रिवेंटिव मेयर्स जीअं पहिरीं असां ॻाल्हि कईसीं त एक्सरसाइज जे लाइ लो सॉल्ट डाइट मतिलबु एनिमल फैट जी परहेज़ कराइणु पेशेंट खां स्ट्रेस खां उनखे परहेज़ कराइणु सही अच्छा इन सां गॾोगॾु जिथे असां ज़ाहिर बीमारियूं जेके इहे त असां सभई हाणे ज़ाहिर मेडिकल साइंस एतिरो अॻियां वञे पई जो असांखे ख़बर पइजी थी वञे इवन मां त इहो बि ॿुधियो आहे कुझु रिसर्चिस अहिड़ियूं बि थियूं आहिनि कुझु स्टडीज़ अहिड़ियूं बि आहिनि जेको बेबी अञा बॉर्न बि कोन्हे उन में कहिड़ा अहिड़ा इम्पैक्ट थी सघनि था ख़ुदा न ख़ास्ता उहे बि हाणे डायग्नोसिस थियनि पिया अॻियां वधंदे असां काफ़ी सारियूं शयूं जेके आहिनि जेनेटिक एनालिसिस दैट विल बी आवर फ्यूचर सही मतिलबु मेडिकल फील्ड में जेको आहे हिकिड़ो वॾो इनकलाब ईंदो बिल्कुलु अच्छा उन जो ही ब्रेक की तरफ असांखे वञिणो आहे पर इंशाल्लाह वापस जी असां इन ते ॻाल्हाईंदासीं त ही जो हमारी जो जेनेटिकल हमारी जो डिजीज़ हमारे साथ आती है वो तो आती ही आती है लेकिन जो हमारे बिहेवियर्स हैं वो हम कितना अपनी जीन्स के साथ कैरी करते हैं ज़रा इस पर भी बात करेंगे वक्त है ब्रेक जो तव्हां से मुलाकात की तो नंढी कमर्शियल ब्रेक खां पोइ सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध सलाम सिंध वेलकम बैक जी अच्छा जी जिथे ॻाल्हि छॾी सी मां चाहियां त उतां ही ॻाल्हि खे कंटिन्यू कयो वञे अब ये बताएं मुझे कि हम हमारे जो बिहेवियर्स हैं हम तो जो ज़ाहिर है जो चीज़ कर रहा होता है हम उसी को ब्लेम करते हैं लेकिन क्या जीन्स को भी ब्लेम किया जाता है जब आप कोई आपका कोई ऐसा बिहेवियर है जो नहीं होना चाहिए बिल्कुल जीन्स से भी बहुत ज़्यादा इसका ताल्लुक़ होता है कि आपकी जीन्स में चली आ रही होती हैं कुछ चीज़ें अगर हमने उनको कभी भी जो है वो एक्सेस नहीं किया होता है कभी भी उनके ऊपर काम नहीं किया होता है अपनी लाइफ स्टाइल में वो चेंजेस नहीं लाए होते हैं तो वो हमारी जीन्स में ज़ाहिर चलती रहती ठीक है और सबसे ज़रूरी चीज़ ये है कि जो हमारे बिहेवियर इश्यूज़ होते हैं वो हमारी फैमिली में रन करते हैं अगर आप देखेंगे किसी फादर के कोई बिहेवियर इश्यूज़ हैं वो उसके किसी न किसी बच्चे में बहुत अलग अलग फ्रीक्वेंसीज़ में अलग अलग टेंडेंसीज़ के साथ आते हैं किसी में इंटेंसिटी है किसी में बहुत माइल्ड है किसी में बहुत कम है लेकिन है कहीं ना कहीं किसी न किसी दर्जे में वो मौजूद है और नॉर्मली ये होता है कि स्पॉसेस में भी वो जाते हैं तो उनकी जीन्स का मामला नहीं होता उनका ये मामला नहीं होता कि वो जीन्स जेनेटिकली जो है वो ट्रांसफॉर्म हो रहे हैं लेकिन बिहेवियर्स एक दूसरे को इम्पैक्ट करते हैं जैसे अभी मैं थोड़ी देर पहले ब्रेक में आप लोगों से कह रही थी कि मुझे सिंधी नहीं आती लेकिन मैंने इतनी सी देर में अडेप्ट कर लिया कि आप लोग किस तरह से क्या बात कर रहे हैं ये मेरी अडेप्टेशन है इतनी सी देर में इतनी सी शो में थोड़ी सी देर में मैंने सिंधी समझनी शुरू कर दी तो एक बच्चा जो एक एनवायरनमेंट में ग्रो हो रहा है पैदा हुआ है बड़ा हो रहा है चीज़ें सीख रहा है लैंग्वेज सीख रहा है बिहेवियर सीख रहा है तो वो बिहेवियर से अडेप्ट कर रहा है चाहे वो पॉजिटिव है चाहे वो निगेटिव है तो इन्वायरमेंट में आप जो चीज़ बच्चे को दे रहे हैं एज ह्यूमन्स वी कैच फ्रीक्वेंसीज हम एक दूसरे से फ्रीक्वेंसीज कैच करते हैं अगर आप इस वक्त हम लोग यहाँ बैठे हैं और आप जो है तनवीर साहब जो वो एक गाना गा रहे हैं और बहुत फास्ट बीट गाना है जो भी अंदर आएगा उसके हाथ पाँव खुद ब खुद मूव करना शुरू कर देंगे क्योंकि वो फ्रीक्वेंसी मैच कर रहा है अगर ये बहुत सैड सॉन्ग गा रहे हैं जो भी आएगा वो थोड़ा सा स्लो डाउन हो जाएगा तो फ्रीक्वेंसी मैच करते हैं तो अगर इतनी सी देर में हम इतनी फ्रीक्वेंसीज मैच करते हैं तो क्या हमारी जेनेटिकल हमारी जो है वो नस्लों में हमारी जीन्स में हमारी जनरेशंस में क्या ट्रांसफॉर्म नहीं होंगी चीज़ें वैल्यूज़ वैल्यूज़ अब अगर हम वैल्यूज़ पे आ जाएं तो वैल्यूज़ सिखाई नहीं जाती आप में से जितने भी लोग हैं वो अपनी जो वैल्यूज़ लेके चल रहे हैं वो आपको आपके पेरेंट्स ने सिखाई नहीं है वो ट्रांसफॉर्म हुई है
सही, वो एक प्रोसेस के थ्रू आपके अंदर ट्रांसफॉर्म हुई हैं, वो आपने देख कर सीखी हैं, अडाप्ट किए हैं आपने अपने इन्वायरमेंट से। सही। तो इसी तरह से जो इश्यूज़ हम जिनको रिजॉल्व नहीं कर रहे, या जिनको हम कभी भी एड्रेस नहीं कर रहे, या जिनके बारे में हम कभी भी सीरियसली ये नहीं सोच रहे कि इसका सॉल्यूशन हमें निकालना है, तो वो हमारी जनरेशन्स में कन्वर्ट हो जाएगा। तो इसको हम कहेंगे जनरेशन ट्रॉमा। एक जनरेशन से दूसरे जनरेशन तक एक ट्रॉमा जा रहा है, बैगेज लेकर एक जनरेशन दूसरी जनरेशन में जा रही है। अगर एक घर है जहाँ पर अब्यूज़िव माहौल है, कोई फिज़िकल अब्यूज़ है या किसी और तरह का लैंग्वेज अब्यूज़ है, वो बच्चे आगे जाकर भी वही एज पेरेंट दोहरा रहे हैं, फिर वो बच्चे आगे जाके एज पेरेंट वही दोहरा रहे हैं। तो क्या हम इसको कभी भी ब्रेक नहीं करेंगे चेन को? तो ज़रूरी है कि हमें इसको ब्रेक करना पड़ेगा। एग्जैक्टली मैं इसी तरफ आना चाहती हूँ क्योंकि वक्त बड़ा कम बचा है और ये बहुत एक इंपॉर्टेंट चीज़ है जिसको हमें डिस्कस करना है कि अब क्योंकि वो इन्वायरमेंट आपके कंट्रोल, एक बच्चा जो किसी घर में पैदा हुआ है वो ज़ाहिर है उसकी चॉइस नहीं थी, वो वहाँ पैदा हुआ, अब वो वहाँ के जितने भी इम्पैक्ट्स हैं बुरे या अच्छे वो देख रहा है। अब अगर उसने उस बुराई को आगे अपनी जनरेशन में कन्वर्ट नहीं करना, तो क्या चीज़ें हैं जिस पे वो काम कर सकता है? और ये सिर्फ घर की बात नहीं हो रही, आप ज़ाहिर है आप जिस जगह पे काम करते हैं, आप मोस्ट ऑफ द टाइम आप वहाँ होते हैं, आप घर वालों से ज़्यादा, वंस आप जब प्रैक्टिकल लाइफ में आते हैं घर वालों से ज़्यादा आप अपने जो फ्रेंड्स हैं या जो आपके वर्क कोलीग्स हैं आप उनके साथ टाइम स्पेंड करते हैं। तो क्या नेचर में ऐसी चीज़ बिल्डअप करनी चाहिए कि एक बैरियर लग जाए कि जी ये चीज़ मुझ तक ट्रांसफ़र ना हो जो बुरी चीज़ है, और अच्छी चीज़ को आप खुले ओपन आर्म्स के साथ आप वेलकम करें और बुरी चीज़ को एक बैरियर लगा दें, ये किस तरह होगा? मैं भी फिर वापस एक सर्कल पूरा करके वापस उसी जगह पर आएँ जहाँ पर हम कहेंगे कि अपने साथ टाइम स्पेंड करना है। अगर आपने अपने साथ टाइम स्पेंड किया हुआ है, यू नो योर सेल्फ वेरी वेल, अगर आप अपने आप को जानते हैं तो आप एक फ़िल्टर खुद ही क्रिएट कर लेते हैं। आपके और बाकी दुनिया के बीच में एक फ़िल्टर होता है। आपको पता है कितनी चीज़ें अंदर लेनी है और कितनी चीज़ें जो एक्सटर्नल हैं वो एक्सटर्नल ही रहनी चाहिए, उन्हें आपने अपने अंदर आने नहीं देना। तो वो फ़िल्टर आप तब बना पाते हैं जब आपको अपने बारे में पता होता है कि आप कौन है एज ह्यूमन बीइंग। अगर मैं पूछूं आपसे अभी कि मैं विश आप कौन है, तो शायद अभी चूँकि टाइम कम है हम ये एक्टिविटी कर नहीं सकते, हम सिर्फ एक बात कर रहे हैं कि अगर मैं आपसे पूछूं तो आप शायद ये कहेंगे मैं एंकर हूँ, मैं होस्ट हूँ, मैं सेलिब्रिटी हूँ, आपके बहुत सारे लेबल्स होंगे, बट एज ह्यूमन आप कौन है, एज महविश आप कौन है? ये सोचना और इस सवाल का जवाब अपने आप को देना ये बहुत इंपॉर्टेंट है। जब आपने ये जवाब दिया हुआ होता है तो आपका फ़िल्टर बना हुआ होता है, फिर आपको पता होता है कि आपने इन्वायरमेंट से क्या लेना है और क्या छोड़ देना। ज़बरदस्त। अच्छा डॉक्टर हालदा तव्हां जी तरफ़ ईंदे हिकु स्पेसिफिकली असांजी औरतुनि जे लाइ बिकॉज़ जीअं तव्हां चयो त उहो रेशो हाणे औरतुनि में असांखे वधीक नज़र थो अचे, मोर्टिलिटी जो रेशो असां वटि हार्ट जे अटैक्स जो, मूंखे ॿुधायो त कहिड़ियूं अहिड़ियूं टे मेजर चेंजिस आहिनि जिन खे करे असां पंहिंजो इहो जेको रेशो आहे उनखे कंट्रोल करे सघूं था, प्लस कहिड़ियूं उहे शयूं आहिनि जेके असां ग़लति करे रहिया आहियूं? एक्चुअली जेको एक्सीडेंटली लाइफ स्टाइल असांजो स्पेशली पाकिस्तान जी ॻाल्हि कंदासूं, एक्सीडेंटली लाइफ स्टाइल असांजी औरतुनि में कामन आहे, इन खां थोरो बचाव कजे त बहितर आहे। मतिलबु ॿाहिरि जीअं ॿुधायो त ॿाहिरि थोरो माहौल में निकिरे, पंहिंजे स्ट्रेस लेवल घटि पाण करे, वॉक करे, हिकिड़ो त इहो। नंबर 2 टोबैको, टोबैको जो च्यूइंग आहे इहो वधंदी थी वञे असांजी, ऐं स्पेशली औरतुनि में वधे थी। अॻे त मूंखे यादि आहे नंढे हूंदे त ॻोठनि में औरतूं हुको छिकंदियूं हुयूं, उन ज़माने में बि पोइ वरी पन जूं बीड़ियूं आयूं उहे यूज़ कंदियूं हुयूं, ऐं ॻोठनि में त इहे ॿई शयूं रवाज में आहिनि। वॾनि शहरनि में सिगरेट ऐं बाक़ी जेको आहे अॼुकल्ह हले थो पियो सिगार वग़ैरह अहिड़े क़िस्म जी जेके बि शयूं आहिनि मतिलबु कामन थींदियूं थी वञनि, इन शइ खां परहेज़ कजे। उन खां पोइ छाकाणि टोबैको च्यूइंग या मतिलबु स्मोकिंग, न सिर्फ़ु स्मोकिंग स्पेशली जेकॾहिं तव्हां पाण छिकियो था त सिर्फ़ु इहो तव्हांजे लाइ हार्मफुल न आहे, पर जेको कमरे में तव्हां सां गॾु वेठो आहे, तव्हांजी वाइफ आहे, तव्हांजा ॿार आहिनि, उहे बि मुतासिर थिया, उनखे चइबो आहे पैसिव स्मोकिंग, उहा वधीक डेंजरस हूंदी आहे एक्टिव स्मोकिंग जे। नंबर 3 ओबेसिटी, असांजो मेटाबॉलिक सिंड्रोम जे करे ओबेसिटी लेवल वधंदो थो वञे औरतुनि में, ऐं साउथ एशियन औरतुनि में इहा हिकिड़ी मञियल हक़ीक़त आहे
त उन ओबेसिटी खे ख़तमु करण जे लाइ जेके बि मेयर्स आहिनि फिज़िकल एक्सरसाइज डाइटरी रेस्ट्रिक्शन इहे मतिलबु एडॉप्ट करणियूं पवंदियूं असांखे ॾिसी ऐं जेकॾहिं बीमारी थिए थी ॾिसी त स्पेशली असांजे डॉक्टर चयो वेठे वेठे मूंखे यादि आयो हिकु ॾाढो इम्पॉर्टेंट मैसेज जी जी प्लीज़। त असांजी औरतुनि जी जीअं मां तव्हांखे ॿुधायो त बीमारी थोरी सी डिफरेंट हूंदी आहे उनखे चइबो आहे आइनोका माइनोका ऐं एनोका जी इन में तव्हांजा सिम्टम्स त हूंदा पर असांजी मेजर कारोनरीज़ जेके औरतुनि जी हूंदियूं आहिनि उन में का वॾी ऑब्स्ट्रक्शन हूंदी आहे उन जेको नेटवर्क ठहियलु हूंदो आहे नंढियुनि कैपिलरीज़ जो उन में वेझो स्पाज़्म इहे थी करे उन में सर्कुलेशन घटि थींदी आहे ऐं पोइ जॾहिं इहे पेशेंट वञनि था एंजियोग्राफीअ जे लाइ त उन्हनि जो शरियानो नाम थी अचनि अक्सर करे डॉक्टर्स जेके आहिनि उनखे ॾिसी उन दवाऊं बंदि था कनि कोलेस्ट्रॉल जी दवा बंदि करे छॾी पोइ उनखे पटड़े करण वारी दवा बंदि करे छॾी ऐं औरतूं घणो करे मुतासिर इन करे थियूं थियनि इन बि थियनि थियूं सो मुंहिंजी अॼु हिन प्रोग्राम जे एंड में हिकिड़ी ख़ासि हूंदो त औरत खे ॿुधो उनखे चङी तरह एग्ज़ामिन कयो ऐं उन खां पोइ हुनजी दवाउनि जे लाइ डिसाइड कयो सही सही ऐं हूअं बि चवंदा आहिनि त तव्हांखे अगरि जीअं चवंदा आहिनि त इंसान जी ज़िंदगी में खोड़ सारियूं ब्लेसिंग हूंदियूं आहिनि त तव्हांजो हिकु सुठो डॉक्टर तव्हांखे मिलण इहा बि हिकु ब्लेसिंग हूंदी आहे जेको सही नमूने तव्हांजो इलाज बि करे सघे ऐं तव्हांजी ॻाल्हि खे सम्झी सघे। थैंक यू सो मच असांजे सभिनी महिमाननि जी असां सां गॾु हुजण जी प्रोग्राम में शामिलु थियण जी ख़ूबसूरत ॻाल्हियूं प्रोग्राम में रखण जी कोशिशि असां कईसीं त अॼु पंहिंजे प्रोग्राम में उहे शयूं डिस्कस करे सघूं जेके नॉर्मली टेबल ऑफ टॉक न रहंदियूं आहिनि असांजे घर में। त इन्हनि शयुनि ते ॻाल्हाइण बि ॾाढो ज़रूरी आहे इन्हनि खे सम्झण बि ॾाढो ज़रूरी आहे प्लस म्यूज़िक जो हिकु एंटरटेनमेंट जो हिकु ॾाढो प्यारो हिसो सां गॾु तशरीफ़ फरमाओ ॾाढी प्यारी आवाज़ बि जनाब जी आहे। आख़िर में छा शामिल करे रहिया आहियूं असां तनवीर साहब? आज उस्ताद मोहन यूसुफ जो कलाम है पुराणो इलाही फिल्मी सॉन्ग है उस्ताद शोभी की फरमाइश थे। ओहो शोभाई की फरमाइशें हो रही है यहाँ पे ये कब हुआ? हाँ इसीलिए फरमाइश हुई इंशाल्लाह मुलाकात तव्हां सुभाणे कंदासीं तेसि ताईं जी प्यारा प्यारा रहो ॿियनि खे प्यारो प्यारो रखो सेहत जो ख़्यालु कयो ऐं सेहतमंद ज़िंदगी गुज़ारियो। इंशाल्लाह मुलाकात कंदासीं सुभाणे तेसि ताईं सभिनी खे ॾींदा इजाज़त हिन गाने सां गॾु अल्लाह हाफ़िज़। ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी ओ हो महबूबा ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी जिका कणक कणी मुझे दिल के बनी जिका कणक रंगी मुझे दिल के बनी हल चाल अजब मस्तानी ओ हो महबूबा ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी ओ महबूबा मस्त मौसम में दूर रही तू जो बाहर उन पे जुल्म करी तू दूर जन्नत जी तो खे तो भाया चंड तारन सागर जी रही तू जिका कणक रंगी मुझे दिल के बनी जिका कणक रंगी मुझे दिल के बनी दिल मुझी थी दीवानी हो महबूबा ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी ओ महबूबा
तुझे कुर्ब सा आहे हयाती हथ हथ में हुजे तुझो साथी कोल वायदा वफा जान वायूं दिल में हसरत रहे कान बाकी जेका कणक रंगी मुझे दिल के वणी जेका कणक रंगी मुझे दिल के वणी अला बीत मिली निशानी ओ हो महबूबा ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी ओ हो महबूबा ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी जेका कणक रंगी मुझे दिल के वणी जेका कणक रंगी मुझे दिल के वणी हल चाल अजो मस्तानी ओ हो महबूबा ओ मुझी जिंदगी ओ मुझी बंदगी ओ हो महबूबा सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध टीवी HD ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।